उज्जैन रा राजा भरतरी आपरो राजपाट छोड़ भगमा पैर लिया। अरे। अरे वो भगमा भूखो मरते को पैरिया। गौड़ बंगाले रो राजा हो गोपीचंद। अरे। जके है आपरी माता रे कहणो भगमा पहन राम जी रो भजन करियो। अरे। और एक गागरोनगढ़ रा राजा हा पीपोजी महाराज। खमा। एक दिन ए सत्संग हुणी। अरे। और सत्संग रा एड़ा बोण लागा। हाँ। आपरी भतीज ने राज देन उठूं रवाने होया। अरे। राजपाट सब त्याग दियो। खमा। और पीपे जी रे 12 राणियों ही। अरे। जिनमें एक राणी ही जिन्होंरे साथे अटूट प्रेम हो। हाँ। जिनो नाम हो माता सीता। अरे। वा ही है कि हूँ ही थारे भेळी। खमा। अब धणी लुगाई दोई बड़े प्रेम हूँ राम जी री माला फेरे। अरे। जंगल में कुटिया बणाई है। हाँ। पीपो जी कठी भ्रमण करने गयोड़ा। अरे। और रही बाबों रे मेहमान कुण आवे? बाबा ही। बाबा ही जावे, बाबों री जमात आई। अरे। अन पीपे जी री राणी विचार कियो रे संत आया है, नी और आदर सम्मान नी वे। हाँ। तो अपणो जमारो एड़ है। अरे। पीपे जी री राणी माता सीता है, गांव में गया, नगर हेठ उन्हें जान कह्यो रे मने कुछ सामान दे दे, मारे घरे संत आयोड़ा है, उन्हें भोजन करावणो। अरे। उन टाइम वो नगर हेठ कहवण लागो कि थारे उठे एड़ा बाबा रोज आबो करे, मैं उधार दो जणो मोने पड़तो खाए नी। अरे काई किया देवे? अरे। उन नगर सेठ री मति फुरी। हाँ। बुद्धि फुरी। अबे। उनके आज की रात मारे मकान में थे आवता हो तो थाने सामान उधारो दे देऊं। अरे राणी वचन किया। अरे। और सामान ले जा, भोजन बणा, संतों रा खबर भर दिया। अरे। और वस्तों बादोड़ा है, आधी रात रो टाइम है, वस्तों बादोड़ा सीता माता उन आरबिया सेठ रे घरे जावे। अरे। हमें पीपो जी मिलिया। खमा। पीपो जी कियो आधी रात रो टाइम है, हिदूर जाओ? अरे। पीपे जी री राणी के वो शरीर है, और मैं देह है, आ संतों ने भोजन जिमावणे वास्ते आज की रात में अडाणी धर दी। अरे। अब राजा री राणी ने बीजो मिनख यूं मुंडे कह सके। खमा। लेकिन संत होणे रे बाद में इतनी जरणा जीरवी। अरे। पीपो जी महाराज के हालो, हूँ थाने पहुंचावा हालूं। खमा महाराज। पीपो जी महाराज पहुंचावने गया और नगर सेठ रे घर रे दरवाजे बारे जान हाको करियो, आरबिया। अरे। सेठ आयो, घर रो दरवाजो खोलियो। हाँ। माता सीता उन सेठ रे घरे गया। अरे। और पीपो जी महाराज पाछा कुटिया में जान राम राम भजन करे। खमा। और वो सेठ है, मांय गयो एक चूंदड़ी लेन आयो। अरे। माता सीता ने चूंदड़ी ओढ़ाई। अरे। दोई हाथ फेर बहन कहन बतलाई। खमा। और दौड़िया दौड़िया पाछा पीपे जी री कुटिया हेठ पहुंचावने जावे माता सीता ने। अरे। हेलो करियो, बहनोई सा, थारी कुटिया रो दरवाजो खोलजो, मारी बहन बारे ऊभा है। अरे। पीपो जी महाराज भगवान ने याद करे है। हाँ। कि साबी है वा राम जी रे हाथ में है। के पीपा परमेश्वर तणा मदान जाणे कोय। कोय। अरे पीपा परमेश्वर तणा मदान जाणे कोय। अरे। अरे आरबिया ऊभा रे पछे हरि करे जकी ज ओ। पीपा पाप नहीं कीजिए, अळगो रीजे आप। आप। अरे करणी आपो आपरी भाई, कुण बेटो न कुण बाप। जिने शब्द री लागी। हाँ। गल गयो मांस, रह गई हड्डियां शरीर। अरे। और दिन नहीं सैन रैण नहीं निंद्रा, मारे लागा शब्दों रा तीर। के सुआ रे लाजे संदेशो, रैणी री विगत शरीर। अरे। अरे कोकिला एक काम कर, मेरो हो जा समझ में सीर। सीर। पपैया पीऊ पीऊ बोल मारा वीर। तू जाणे है मारे पीऊ जी री बातां, के कोयल के कीर। अरे। ए पपैया तू पीऊ पीऊ बोल मारा वीर। और राजा जनक एक सामर्थ गुरु हा, जेको रा सेला हा। अरे। जेको रो नाम हो अष्टावक्र मुनि। खमा। और अष्टावक्र मुनि कोहड़ ऋषि रा बेटा हा। अरे। जेको ने ही राजा जनक जेल में बंद कर दिया। खमा। जनो आपरे बेटे ने छोड़ावणे वास्ते, आपरे पिता ने छोड़ावणे वास्ते अष्टावक्र मुनि गया। अरे। और यही राजा जनक कह्यो, महाराज, मारे गुरु करणा। हाँ। और गुरु ही एड़ा करणा मारे, जको मने गुरु भेटतो ही ब्रह्म ज्ञान हो जाणो चाहिए। अरे। घोड़े रे माथे चढ़ूं। हाँ। पागड़े में पग घात अन बीजोड़े पागड़े में पग घातूं, जेड़े मने ब्रह्म ज्ञान हो जाणो चाहिए। अरे। और अष्टावक्र मुनि भक्तमाल में एड़ा संत हुआ, खमा। जेके राजा जनक ने ब्रह्म ज्ञान करायो। अरे। और देव ऋषि नारद भगवान। अरे। ऋषियों में ऋषिराज है नारद जी। खमा। जिको ने गुरु करणा पड़िया मछली मारण वाला कीड़ा। अरे। जिको ने गुरु करिया। खमा। जो जो जीव करे गुरु निंद्रा, उण रो संग नहीं कीजे। कीजे। अरे गुरु गोविंद री एक आत्मा, एकण भाव वर्तीजे। अरे। अरे वारी है सतगुरु ने बलिहारी। अरे मारी बिगड़ी दशा सुधारी, वारी है सतगुरु ने बलिहारी। तो कहवे। हाँ। धर्मीदास जी ने हमजावे कबीर साहब। अरे। के काल करे सो आज ही कर ले, फिर ना आवे दिन हाथों। हाथों। तू काले करे जको तो आज कर। अरे। तू देखे भाई बूढ़ा होन, पछे गुरु करोन, पछे पाप घणा कियोड़ा झड़ी होरा। हाँ। इयो कोई महाराज पाप री पोटकी बोंदे ने को ले जावे। अरे। गुरु तो करणा बाळे बाळे। खमा। इन वास्ते महात्मा लिखियो है, काल करे सो आज कर, आज करे सो अब। अब। अरे पल में पल्ले होएगी, तू बहुरी करेगो कब? कब? काल करे सो आज कर ले, फिर न आवे दिन हाथों। अरे। और लख 84 में जाय पड़ेला, भोगेला दिन रातों। रातों। और जग में गुरु समान नहीं है दाता। दाता। चार वचन सतगुरु जी मानो, सत में जाय समाता। अरे। और जग में गुरु समान नहीं है दाता। हास है। हाँ। आप हास ने पकड़ लो, मोटी माळा आई जे। अरे। हास रे जड़ो दुनिया में कोई तप है नी। साच बरोबर तप नहीं, झूठ बराबर पाप। पाप। और जिनके हृदय साच है प्रभु, तिनके हृदय हरि आप। अने कूड़ रे जड़ो पाप नहीं। नहीं है। कूड़ काया रो खे है। अरे। लकड़ी माथे उदाई लागे। हाँ। एक दिन लकड़ी ने खान खत्म कर देवे। खत्म कर दे। लोह रे मां जंग लाग जावे। अरे। काट लाग जावे। हाँ। तो लोह ने खान खत्म कर दे। बस काया रे माथे कूड़ एड़ो ही असर करे। अरे। तो लिख्यो, बाल से आल बूढ़े से वृद्ध को लक्षण नारी से ना हंसिए। अरे। अरे ओसे की प्रीत गुलाम की संगत ओगट घाट ना धसिए। अरे। अरे बैल को नात घोड़े को लगाम, हाथी को अंकुश से कसिए। अरे। अरे कवि गंग कहे सुन शाह अकबर, कूड़ से सदा दूर बसिए। दूर बसिए। ए भाई, झूठ हूँ आगो रहणो। खमा। कूड़ हूँ आगो रहणो। अरे। वास्ते कबीर साहब कहे धर्मीदास जी ने हाँ। कि शब्द पुकार पुकार यूं कहता, करो किन संतों रा साथा। साथा। अरे शब्द पुकार पुकार यूं कहता, करो संतों रा साथा। अरे। अरे सेवा बंदगी करो सतगुरु री, काल निमावे है माथा। माथा। अरे जग में गुरु समान नहीं है दाता। दाता। चार शब्द सतगुरु जी मानो, सत में जाय समाता। अरे। जग में गुरु समान नहीं है दाता। दाता। क्योंकि गुरु उपदेश धारण किया। हाँ। तो आप समझ लो मिनख रो है जीवन है नी, सफल। बदल जाए। अरे, दो पावणा कोई आडू आडू भेळा हारे गया, जको पइया आळो पावणो वे उणो मान सम्मान ज्यादा वे, बिना पइया आळो वे उणो कम वे। जको पइया आळो पावणो तो उणी जुणी how मान सम्मान केड़ो करियो, लाडू न पेड़ा न खीर न मालूपा न एड़ा परोसिया। जको बिना पइया आळो पावणो होतो जो मारे ज्यों आधी रोटी में दाळ ले जेड़ो। अबे थूली रोंदो, गंवा री घाट थूली, बा थूली परोसी। वो पावणो के रे, थाळियां में अंतर कीकर है, तोरण तो दोनों रो एक जगह बांधियो, एन बेटो थाळियां में फर्क कीकर है? वो के इणां ने तो लाडू पेड़ा घालिया, मने थूली परोसी। जणे वो केवण लागो, के तो सासू दूसरी, के परुसतां भूली, जणा इणां ने परोसिया लाडू पेड़ा, बंदे ने परोस दीवी थूली। तो हाऊ ही आपरे जेड़ी जेड़ी होशियार वेती। How auto ले भीतरो और पावणो ने पाछो जवाब दीधो, नहीं कोई सासू दूसरी, नहीं परुसतां भूली। मैं तो उणियारा देख देख टीला काढ़िया, हमें भावे तो जीमो परी आ थूली। इण वास्ते थे उणियारा देख टीला काढ़ो एक बार बड़े प्रेम हूँ। बोलो श्री जगदम्बे मात की। मैणादे जी अजमाल जी महाराज ने केवणे लागा, केवे चैन जी महाराज। अरे। रावळे पधारिया। खमा। राजा ने नमस्कार किया। अरे। और राजा ये होमे दौड़न आया, पगे पड़िया सैन जी रे। खमा। अन सैन जी विचार करियो। अरे। राजा। हाँ। आपणे पगे पड़े। अरे। इणरो मतलब बात कोई बीजी है। पण सैन जी देखियो, हमें का तो इण तीर न का पछे अण तीर। सैन जी के। खमा। आपरे, हाँ, बुलंद आवाज हूँ। अरे। सैन जी के। खमा। केवे सैन जी, सुणो राजा जी। अरे राजा जी, मने क्यों बुलायो? अरे। काई काम है? खमा। फुर्ती करो। अरे। मारी घिरे संतों री कल्पना है। हाँ। घिरे संत बैठा मारो होश करे। करे। हरि हरि करता बोले सैन जी, कहो राजा थारे कारज काई? काई? अरे बेग फरमाओ, विलंब मति करो, संत कळपे मारे ताई। घर माई। अरे। ऐ संत कळपे है घर माई। अरे। अरे मणधारी ज्यारी ममता डोले, समझू न सांसो है नाई। नाई। अरे ज्यारी रक्षा करे सांवरो, उनको डर अब है नाई। उण टाइम खमा। राजा साहब ने धूज नी छूटी। छूटी। राजा राम सिंह विचार करियो। खमा। सैन जी यूं के। अरे। राते ही कोड डाड़ी है। खमा। पाछी परी करे कोड। अरे। राजा हाथ जोड़िया। खमा। सैन जी ने के। हाँ। के बाबजी आप पधारो, इण गादी माथे बिराजो। बिराजो। और राजपाट सब थोरो। अरे। थे को। खमा। तो एक रावळे में कमरियो देवो तो मैं दो ही राजा राणी अठे बैठ रहे हूँ। अरे। अन घणो में और कईं सहीजे कोनी। ना। और दो फुलका न समसो दाल। खमा। इतरो मों दियो जाजो, मैं बाबजी अठे थोरे झाड़ू बीजो लगाऊं। अरे। अरे एड़ो अनवी राजा ने आ बात करे। खमा। के राजा जी सुणो सैन जी, मांगो सोई हाजिर होई। होई। अरे ए राज रावळा थोरे हवाले, दाल बाटिया मोरे ताई। अरे। अरे मणधारी ज्यारी ममता डोले, समझू न सांसो है नाई। नाई। ज्यारी रक्षा करे है सांवरो, उनको डर अब है नाई। आप देख लो संगत में कितो तप है। अरे। कितनी ताकत है। खमा। राजा खुद पगे पड़िया राम सिंह राजा। अरे। आन सैन जी महाराज ने गादी रे माथे विराजित किया है। खमा। और अरे। उण गांव री गादी, राजगादी रा। अरे। राजगुरु री उपाधि दीनी स्यान जी महाराज ने। खमा। राजगुरु री उपाधि दे। अरे। और राजा ए चरणों में पड़ियो है। अरे। और स्यान जी महाराज पाछो केवण लागा। खमा। हे राजा। अरे। भाई, मैं राजपाट ने काई करूं? हाँ। मोरे संतों रे राजपाट कठे चाहिए? अरे। मोने कोई राजपाट री जरूरत है कोनी। है नहीं। खमा। केवे स्यान जी, सुणो राजा जी, मैं मांगू थारे है नहीं। नहीं। ऐ केवे है स्यान जी, सुणो राजा जी, मैं मांगू थारे है नहीं। अरे। अरे मैं मांगू अलख अविनाशी। अरे। अलख। खमा। लखणे में नी आवे। खमा। अविनाशी। अरे। जिणो कदी विनाश वे नी। वे नी। अरे। वो परिपूर्ण परमात्मा। खमा। जको थोरे राते दाढ़ी माथे हाथ फेरियो ने। हाँ। वे। हाँ। वे मांगू, वे थारे कने राजा देवण ने है कोनी। वे तो राते ही थने न्याल करन ग्या परा। अरे। मने तो रीणो करनो पड़ी। खमा। मने दर्शन को दीदा नी। अरे। अरे भगवान तो है सर्वव्यापी है। खमा। घट घट रे मो व्यापक है। व्यापक है। अरे। नुगरे मिनख रो संग नहीं करनो। अरे। जगह जगह। खमा। वाणी में लिखियो। अरे। कि नुगरे आदमी री संगत नी करणी। नुगरे ने। अरे। भगवान आन हमजावे नी। खमा। तो ई नुगरे रे हमज में बातड़ी आवे नी। आवे नी। खमा। नी वो कहे नी, एक नुगरो आदमी। अरे। माह पोह रो महीनो। महीनो। सुबह बेगो उठ्यो। हाँ। मीनकी रे माथे पाणी ढोळे। अरे। लक्स जड़ो, डव जड़ो, हाबू घुमावे ने मीनकी ने हनोन करावे। करावे। जरे देखो शहर में, बड़ा बड़ा शहर उठे भागवान मिनख वे नी। खमा। और जेठाराम जी ने ठा है, भागवान मिनख सुबह सुबह वॉकिंग करिया करे। हाँ, टहल करे। और जेठाराम जी जड़ा गया। अरे। टहल करता। खमा। नुगरे ने कहे, कऊं करे रे? अरे। मीनकी माथे पाणी क्यों ढोळे? हाँ। बापड़ी मीनकी नी परी? मारी। वो के नुगरो के, जेठाराम जी, आ मीनकी नी मरे। तो? मने 15 बर होया हिनोन करावते। अरे। आ तो हदी करूं हनोन। खमा। के तू हदी करावे हनोन। अरे। पण आज ठाड घणी पड़े। पड़े। अन तू परो जीवड़े ने मारी। मारी। के नी मरे हो थे तो रे रस्ते जावो। आधे घंटे हूँ पाछा आया। अरे। मीनकी मरियोड़ी पड़ी, नुगरो शौकनो ऊभो। मारे जेठाराम जी कह्यो, रे बैरी, मैं कह्यो तने जीवड़े ने मारी, सेवट मारी रह्यो। अरे। वो के जेठाराम जी, आ मीनकी कोई हनोन करावणे थोड़ी मरी। तो? हनोन करावते मने 15 बर व्या। अरे। आज तो मैं हनोन परो करा। खमा। पछे निसोड़ी नी जणो मरी आ। अरे। हमें नुगरे ने कीकर हमजाओ? खमा। अरे कपटी कबहूँ न सुधरे सो साधु के संग। संग। अरे मूंज भिगोवो गंग में वा रे तंग री तंग। मूंज वे नी। अरे। उण थे गंगा जल लिया जो गंगा जल लो, कोई 50 लीटर रो जरीकन भर। अरे। पछे अठे लान थे मूंज ने भिंदो जो गंगा जल। खमा। अरे वा तो तणकी होई। अरे। अपणे टोंके रे पाणी, अठे रे पाणी भिंदो तोई तणकी होई। अरे। गंगा जल भिंदो तोई तणकी रही। जणो के कपटी कबहूँ न सुधरे सो साधु के संग। अरे। अरे मूंज भिगोवो गंग में वा रे तंग री तंग। जणो के। अरे। नुगरे मिनख रो संग नहीं करणो, तिरिया संसळ जात रो। जात रो। अरे मार्ग है मुक्ति रो भायो सतपुरुषों रे साथ रो। साथ रो। अरे सांवरियो मिल जासी, नेसो राखो हाची बात रो। बात रो। भळे। अरे। ये सतपुरुषां रो शरणो ले लो। अरे। अन टाळो यम री लात रो। लात को। खमा। सतपुरुषां रो शरणो ले लो, टाळो यम री लात को। अरे। अरे गोविंदो सन्यासी बोले सेलो निर्मळ नाथ रो। नाथ रो। अरे सांवरियो मिल जासी, नेसो राखो हाची बात रो। बात रो। अरे। फिर लिखियो। खमा। महापुरुष कहवे है। अरे। स्यान जी महाराज है। हाँ। गुरु री आज्ञा ले। अरे। उठो रवाने वे। खमा। हरि हरि करता बोले स्यान जी, आज्ञा देहो गुरु मो ताई। अरे। और जीवता रिया तो फिर मिलो, नहीं मिलो सरगों रे माई। मणधारी ज्योंरी ममता डोले, समझ न सांसो है नाई। नाई। और ज्यांरी रक्षा करे है सांवरो, उनको डर अब है नाई। के? अरे। हरि हरि करता बोले संत जन। खमा। धीरज राखो सेना मन माई। माई। अने कह तो राजा भली बिसारे, नीतर आ देह है थारे ताई। अरे। अरे मणधारी ज्यांरी ममता डोले, समझ न सांसो है नाई। नाई। और ज्यांरी रक्षा करे सांवरो, उनको डर अब है नाई। नी तो नी वा बादशाह वाली बात है, बादशाह रे धके कोई काजी नौकरी करे। अरे। काजी निकलियो बारे। खमा। धके नैनो टाबर रमे। अरे। पूछो कुण है रे? हाँ। वो टाबर के सा अबोध हूँ। हाँ। मने कोई प्रकार रो बोध है कोनी। अठे कऊं करे? अरे। के सा रमूं। खमा। के रमे क्यों? हाँ। मारे भेळो आवरो। अरे। उणे पूछ्यो, आप कुण हो? खमा। उणे के मैं हूँ बादशाह रो काजी। काजी। तो वो टाबर नैनो के हूँ थारे भेळा हूँ। हाँ। के थू मारो पाजी। पाजी। पाजी के पगरखों री नगी राखणा। अरे। मारे पगरखों री नगी राखजे। खमा। देखो तने रोटियों घणी जीमाड़। जीमाड़ूं। टाबर गयो काजी रे हाथे। अरे। रुके उठे। खमा। अब है। बारे ऊभा दरबार रे बारे, वो टाबर पगरखों री नगे राखे। राखे। काजी साहब दरबार में पेश होया। खमा। बादशाह बैठा बैठा के, काजी साहब। हाँ। भगवान कठे रे? अरे। अन जे भगवान रे, खमा। तो भगवान खावे कऊं? अरे। अन जे भगवान खावे, हाँ। तो भगवान करे कऊं? काजी हाथ ऊंसो करियो। खमा। काले केऊं। अरे। के भलो ही काले कहजो। खमा। पण काले इण बात रो उत्तर आणो चाहिजे। नी तो नी ए दरबार मूं थोरा बींटा गोळ है। अरे। उण टाइम में काजी ने चिंता लागी। लागी। मुंडो उतरियो। खमा। काजी दरबार मूं निकलिया बारे। अरे। नैनो टाबर के, हदी तो थे काजी साहब हंसता हंसता आओ। अरे। दरबार मूं बारे। खमा। आज यूं मुंडो उतरियो कीकर? अरे। अरे यूं लंगटी थर वे जो कीकर वियो? के मुंडो कऊं उतरे रे, बादशाह एक एड़ो प्रश्न पूछ्यो। पूछियो। भगवान कठे रे? अरे। अन जे भगवान रे तो भगवान खावे कऊं? खमा। अन जे भगवान खावे तो भगवान करे कऊं? टाबर के, आ ईज बात है। अरे। तो काले पूछे। खमा। जणो के आ मामूली बात है। अरे। छोटी बात है। हाँ। इण बात रो मने काई पूछो? अरे। मारो कह देजो थे। खमा। टाबर कयो। अरे। काजी साहब नेस होयो। खमा। घिरे जा रात रुक्या, सुबह पाछा आया। अरे। बारे ऊभो टाबर काजी मों गया। अरे। बादशाह पूछ्यो, कालोणी बात रो काई होयो काजी साहब? हाँ। काजी डक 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 हंसे। हंसे। हंसो कीकरो? खमा। तो के हंसे न कऊं करे, आ तो मामूली बात है। अरे। अरे छोटी बात है। हाँ। बारे टाबर ऊभो मारे पगरखों री नगे राखे। हाँ। वो ही परी के आ तो बात है। अरे। बादशाह के रे, बुलाओ उण टाबर ने। खमा। काजी गया बारे। अरे। टाबर ने कयो, थे कयो ज्यों कयो। हाँ। अन ले थारो नंबर लाग गयो। लाग गयो। तो टाबर कयो, थे अठे ऊभा रो, मारे पगरखों री, थारे पगरखों री, दोयों री नगे राखो। राखो। हमें वो टाबर बादशाह रे होमे पेश होयो। खमा। बादशाह के रे, भगवान कठे रे? अरे। नैनो टाबर वो डक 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 हंसे। हंसे। बादशाह के रे, यूं हंसे काई है? खमा। के सा, हूं तो भूखो हूं। अरे। अरे दरबार में भूख रो नाम ले। खमा। एक जणे ने कहे, 50 जणा तैयार वे। अरे। फांसी रो ताळो। खमा। दूध हूं भरे। अरे। अन उण टाबर रे धके हाजिर कियो। के वो दूध पी ले पछे हुणाव। अरे। वो दूध रे मोय आंगळी फेरे बैठो बैठो। खमा। काजी बादशाह हूं रही गयो कोनी। अरे। बादशाह हुआ बैठा। बादशाह रमे। अरे। खमा। तो के टाबर, रमूं को? के हूं तो हजूर दूध में देखूं घी कठे। अरे। बादशाह कह रे, टाबर ने घी यूं थोड़ी दिखे। तो? तो कीकर दिखे? खमा। कि इण दूध ने गरम करनो पड़े। अरे। विधि ठंडो करनो पड़े। हाँ। पछे मो खटिया रो जावण देणो पड़े। अरे। जावण दो जणो उणो दही बणे। खमा। और दही रो मंथन करो जणो उणो झाग निकले। अरे। वे झाग अलग बर्तन में ले। खमा। हिलाओ। हाँ। जदे उणने मोखण नी डली बणे। जड़े घी नहीं बणे। तो? और उण मोखण ने। अरे। सही विधि हूं। खमा। आग रे माथे तावो नी मो आटो बीजो नोखण। अरे। जदे उणनो घी बणे। और ठीक वा टाबर बात सुण बादशाह री कयो कि ज्यों ही दूध रे मूं घी निकालनो प्रयत्न करो, हाँ। इतरी ज मेहनत करो, इतरी तपस्या करो तो भगवान रा दर्शन घट में ओपे कर सको। अरे। भगवान घट घट रे मो व्यापक है। टाबर री बात हुण बादशाह चौकना हुआ। अरे। बादशाह के रे, भगवान खावे कऊं? खमा। के वो टाबर के, भगवान अहम वे नी। हाँ, घमंड। मिनख रे मो घमंड। अरे। उण घमंड रो भगवान आर करे। अने आप देख लो इतिहास उठान। अरे। बड़ा बड़ा राजा घमंड हो गया। खमा। राजा रावण ने कने ओई जो घमंड हो। अरे। अनीति से जाते राज तेज और वंश। वंश। तीनों ताला जड़ गए वे कौरव रावण कंस। भगवान अहम रो आर करिया करे। अरे। तो के भगवान करे कऊं? खमा। के टाबर डक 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 हंसे। हंसे। हंसे काई? खमा। तो के हंसे न कऊं करे, आप बादशाह हो। अरे। अन थाने ओई ठा कोनी। हाँ। भगवान कऊं काम करे। अरे। ओई पतो कोनी। अरे। बादशाह के ना। खमा। टाबर के, भगवान तो सब कुछ करे। करे। भगवान तो काजी रा पाजी बणा दे, पाजी रा काजी बणा दे। बणा दे। का तो हूँ पगरखों नी निगी राखतो, नहीं तो वो पगरखों नी निगी राखे। अरे। वो भगवान रो ही खेल है। खेल है। अरे साबी है, रिमोट कंट्रोल रो स्विच है, बटन है, वो राम जी रे हाथ में। हाथ में। आपों री होशियारी कोई काम नहीं आवे। नहीं आवे। अरे। महाराज है तपस्या करे। अरे। कुटिया बणे। खमा। जेठ वैशाख रो महीनो। अरे। गर्मी रो मौसम। मौसम। अरे कोई शिकारी गयो, शिकार मळी कोनी। अरे। पाछो आयो, महाराज ने दंडवत नमस्कार कीधा। खमा। कि हे महाराज, मने थोड़ो पाणी पाओ। पावो। महाराज आपरे कमंडल में पाणी पिलायो। अरे। और डूंगरपुरी जी महाराज पूछे, रे बेटा, तू हुगरो है कि नुगरो? नुगरो। वो के शिकारी के बापजी, वो हुगरे नुगरे वाली कहूं बला है। अरे। महाराज के रे गजब कर दिया। खमा। नुगरे आदमी रो मुंडो देखणो पाप है। पाप है। अरे संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। काम। अरे नुगरो ले जावे नारगी, संत मिलावे राम। राम। और संत मिलावे राम, नारगी बाहर काढ़े। काढ़े। और दे अपणा उपदेश ज्ञान री जाजो चाढ़े। चाढ़े। अरे मंगलगिरी यूं कहते अमर बसा दो धाम। धाम। और संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। अरे कवि लिख्यो। अरे। के बाघन के बन में वसिए, जल में धसिए। धसिए। अरे कर विष चुग लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। पीजे। अरे कान खजूरी कान में डारी। डारी। अरे भूतन के संग किकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। राम जी परा जीवावे। अरे। तो शेर खने परो जाणो। खमा। हमें शेर खने जाओ, जीवता छोड़ी? नी छोड़े। वो तो सीधो ब्रेकफास्ट करी। हाँ, नाश्तो। उणो टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। अरे पाणी में डूबन मर जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। जहर घोळन पी लेणो। खमा। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और हाप रे मुंडे में आंगली परी घाल रे। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और कर नाम हाथ रो है। खमा। बेते कोई बिच्छू ने हाथों पकड़ लेणो। अरे। और बिच्छू डंक मार ले। हाँ। तो टेंशन नी लेणी, बापजी हंसपुरी जी कन जाओ, झाड़ो नखा दो। अरे। अरे भूत रे हाथे कबड्डी रम लेणो। हाँ। भूत रे हाथे कुश्ती आ जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। अरे बाघन के बन में वसिए, जल में धसिए। धसिए। अरे कर विष चुग लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। पीजे। अरे कान खजूरी कान में डारी। डारी। अरे भूतन के संग किकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। आओ पधारो। और लिख्यो भी। अरे। डूंगरपुरी जी महाराज। खमा। ने मंत्र दियो। अरे। शब्द हुणायो। हाँ। सिर ऊपर हाथ धरिया। अरे। वो के बापजी हमें हुगरो। हाँ। महाराज के हमें थू हुगरो। तो के बापजी हमें होरा बेजो। अरे। जाऊं घरे। खमा। महाराज के यूं कीकर जावे? हाँ। फोकट में ही गुरु करना चावे। अरे। फोकट में गुरु वे कोनी। अरे अन्न सहीजे नी, धन सहीजे नी, और सहीजे कोनी माया। माया। अन एड़ा गुरु करना वे तो कोई भाटे रा बणा ले भाया। भाटे री मूर्ति कईं मोंगे कोनी। अरे। वो के बापजी मैं गरीब आदमी हूँ। खमा। मारे कने देवा ने कईं है कोनी। महाराज के रे थारे कने वे जको ई भेंट कर। अरे। वो के बापजी आ बंदूक है। खमा। महाराज के गिरे ही नी है। हाँ। जीव हत्या करे, पापोड़ो करे। अरे। आ बंदूक अठे भेंट कर दे। खमा। बंदूक भेंट कर शिकारी घरे गयो। अरे। लुगाई कयो आपणे वो कठे दबूकड़। हाँ। दबीड़ बाजे ने बंदूक रो। अरे। के दबूकड़ री काई बात करूं, एक बाबो मिलिया। खमा। वो कनो कोन में शब्दूड़ हुणन आयो, दबूकड़ बाबे ने दे दियो। दे दियो। के रे थारो शब्दूड़ पाछो दे ना, दबूकड़ लाव, टाबर भूखो मर जाए। अरे। शिकारी पाछो गयो। खमा। डूंगरपुरी जी महाराज आगे हाथ जोड़िया। अरे। के बापजी मारी लुगाई लड़े घणी। घणी। थोरो ओ शब्दूड़ लो। पाछो। अन मने दबूकड़ दो। पाछो। शब्द यो मंत्र होना पाछो दीजे। अरे। महाराज कहते मारे बैरजी बादेड़ो कोई हो भगत। खमा। लकड़ियों मंगाई। अरे। हेपड़ियों मंगाई। खमा। और बाईदी बाळियो। अरे। माथे कोई बगोलो मेलियो। मेलियो। मों नोकियो तेल। अरे। वो तेल आडे उकाळे वे। खमा। शिकारी के बापजी ओ काई है? अरे। के ओ तेल उकळे। हाँ। ओ तो बापजी मने दीहे तेल उकळे। अरे। पण इनो करो काई? खमा। महाराज के रे थारे कई कोन में शब्द हुणायो? हुणायो। कि मारे जीमणे कोन में हुणायो तो। अरे। तो के वो उकळतो तेल डावे कोन में नोवो नी। हाँ। जणो वो शब्द पाछो बारे निकळी। निकळी। उणे के बापजी आ बंदूकड़ी अठी मण दो, रेवण दो। अरे। और आप उठे हाथ पाणी लियो कि आज रे बाद में कोई राजपूत ने अपन चेलो नी बणावो। परशुराम जी महाराज उठे राजा कर्ण भी चेला बणिया, लेकिन बणिया के मैं बामण नो बेटो, मने विद्या हिकाओ। और जिण दिन ठा पड़े, आप एक बड़ले रे नीचे बैठा वे गुरु महाराज, परशुराम जी गोडे माथे माथो दे राजा कर्ण रे, अन हूता वे नी खून रो बाळो वे खाळ। के रे बेटा, वो खून कठूं आवे? के कोई जंगली कीड़ो खाधो जणो बापजी आवे। तो के पग हलायो कोनी? के आप मारा गुरु हो, अन कासी नींद में जागे मिनख जणो पाप लागे, जणो मैं पग नी हलायो। उण टाइम परशुराम जी महाराज के राजा कर्ण ने के रे, तू बामण नी है, तू क्षत्रिय है, तू राजपूत है, इणमें कोई दो राय है नी। और छल करन विद्या सीख्यो, जिण दिन विद्या री जरूरत पड़ेला, उण दिन सारी विद्या भूल जावेला। और सत्यवती, उणी अभिलाषा रही, अंतिम अभिलाषा रही कि मारे बेटा तो राज करे काई, मारे पोतरों नी आंखों राज करता देखणा चाहूं। लेकिन अंबिका रे और अंबिलिका रे कोई औलाद वी नी। और देवयोग बणियो, गंगा जके सत्यवती रा दो ही पुत्र है, वो है मनसा रो पाप लगायो। किणे माथे? सत्यवती माथे और गंगदेव माथे। जणो पाछो भाई ने पूछे कि हे भाई साहब, एड़ो कोई मनसा रो पाप रो लागे तो उणो निवारण कीकर वे? जणो आप बतावे कि एड़ो कोई मनसा रो पाप लागोड़ो वे कठे हिमाड़े में जावे, मोटो कोई दरखत है, खोगाळे, उणे मों रुई भरे, उणे मों तेल रहे, पछे मों आए, जिंदा जळ जावे, तो मनस्यां रो पाप उतर जावे। आप जणो वे तो इतरो हुणतो वे तो 9 दो 11 ने 11 ती हथे थी गया जको आप जणो जिंदा जळ गया। जणो वा अंबिका रे कोई पुत्र हुआ नी। जिण टाइम में सत्यवती गई वेद व्यास जी महाराज कने, और वेद व्यास जी ने कह्यो, हालो आप रावळे, आप एड़ो कोई वचन दो जको इयों रे राणियों रे लड़का वे। वेद व्यास जी महाराज आया और वेद व्यास जी के महाराज हूँ माळा में हूँ, के माळा में हो तो ही थाने हालणो पड़ी। माळा उठन आया वेद व्यास जी और सत्यवती आदेश करियो अंबिका राणी ने, अंबिका 16 श्रृंगार कर और महाराज री चरणों में धोक लगाई और धोक लगावतो ही वो है माळा रो रूप देखन सहन नी कर सकी अंबिका और उणे दिया आंखों आडा हाथ। वेद व्यास जी के मां गड़बड़ हो गई, नी बेटो वेला, लेकिन बेटो आंखों ओंधो जलम। दूसरे दिन अंबिलिका ने कह्यो, अंबिलिका गई, 16 श्रृंगार कर चरणों में धोक लगावे, उणी टाइम में शरीर धूजण लागो, शरीर लाल पीळो होयो और वेद व्यास जी के मां गड़बड़ हो गई, राणी रे बेटो वेला, लेकिन बेटे ने पिंड रो रोग वेला। तीसरे दिन पाछो अंबिका ने कह्यो, अंबिका ले महल री दासी, उणे के थूं जावे कने। वा दासी 16 हिणगार कर गई, महाराज रे चरणों में धोक लगाई। महाराज वेद व्यास जी आई सत्यवती ने कह्यो, मां, मारे खने लास्ट वरदान हो, अंतिम वरदान हो, इणे लड़को होई, स्वस्थ होई, परिपूर्ण होई, लेकिन लड़को दासी री ओदर ऊं जन्म ले, दासी रो बेटो राज रो अधिकारी कदी वे कोनी। जणो अंबिका रे पुत्र हुआ, जिका रो नाम हो धृतराष्ट्र, और आंख्यों आंधा जलमिया। और अंबिलिका रे पुत्र हुआ, जिन्हों रो नाम हो राजा पंडु, जिन्होंने पिंड रो रोग हो। और दासी रे पुत्र हुआ, जिका रो नाम हो विदुर जी महाराज, और विदुर जी महाराज भगवान कृष्ण ना परम भक्त हुआ। और धृतराष्ट्र और राजा पंडु दोनों रो ब्याह होयो अफगानिस्तान, काबुल कंधार। गंधारी और माजी कूंता, सुबह रो टाइम वे, ब्रह्म मुहूर्त रो टोणो वे, गंधारी जाने गुरु महाराज ने के बापजी पुत्र प्राप्ति, के जा बेटा थारे 100 बेटा होय। जड़े तो गी माजी कूंता के बापजी पुत्र प्राप्ति, के 100 बेटा हूँ कदापि नी। के बापजी हूँ कूंती, वा तो मारी बहन होती गंधारी। के जा बेटा थारे पांच बेटा होय। के बापजी उणे 100 अन मारे पांच। के होश मती करे, पांच ही 100 माथे भारी पड़ी। अन पांच ही 17 पूत हुआ। क्योंकि राजा पंडु ने पहले जन्म रो हराप लागोड़ो के स्त्री रे साथे संभोग करेला तो बळ भस्म हो जावेला। जो पांच ही पांडु 17 पूत हुआ, आपस में लड़े और ए राज रे हारू, ए के राज म्हे करों, ए के म्हे करों। जणो भगवान कृष्ण शांति दूत बण जावे और भगवान कृष्ण हमजावे कि थे भाई भाई आपस में लड़ो मती, क्योंकि भाई भाई आपस में कदी लड़नो नी। भाइयों भिड़तो तको घर घड़ियों में जाय, अरे बड़ियों सूं बोरा करे ज्योंरी जड़ियों उखड़ जाय। अरे आड़ंग घणो अजी बिन बादल बरसे नहीं, अरे भाई पाड़ो ही घणा ही हपूत, पण भीड़ भाइयों बिनो भागे कोनी। भाइयों री भीड़ तो भाइयों भागे, बीजे नहीं भागे। भाई भाई लड़ो मती। जणो भगवान कृष्ण तीजी बार गया, अन वो दुर्योधन हो, कौरवों में हेंगूं मोटो, वो के महाराज थे को ज्यों करो कि थे हो 100, अन ए है पांच, पांच इयों ने गोवड़ा दे दो, जको इयों री पूर्ति हो जावे। पांच गांव पंडवा ने दे दो, बाकी राज तुम्हारो। अरे कहे कृष्ण सुनो दुर्योधन, मानो वचन हमारो। तो के महाराज थे को जगह गांव दे दो। भगवान के उत्तराखंड अयोध्या नगरी पूना शहर सत्तारो, अरे रेवण ने हथनापुर दे दो, बाकी राज तुम्हारो। हमें लारे कहूँ छोड़ियो, कश्मीर कन्याकुमारी तक। उण टाइम है ईडी री सोटी झाळ छूटी के महाराज थे तो हारी उम्र सारी गायों, थाने कहूँ पंचायती कीकर करे? तो कि हमें उन्होंने कह दो लड़ाई री वास्ते हो जावे तैयार, माथे हाटे मिले, अई नहीं मिले। उण टाइम है के रण संग्राम भलो नी राजा, मन में होश विचारो, अर शीश कटेला धड़ पड़ेला, खोंडो चले दूधारो। अरे कहे कृष्ण सुनो दुर्योधन, मानो वचन हमारो। नहीं माने। जणो कुरुक्षेत्र में महाभारत रो युद्ध छिड़े और उण युद्ध में आप जणो भीष्म पितामह गंगा रा पुत्र लड़े, आपरे हाथों 20-20 हजार जोधा खत्म करे पांडवों री सेना रा। और आप धर्म रो युद्ध लड़े और युद्ध विराम वे जणो अर्जुन जी भगवान कृष्ण जान पूछे कि बापजी मोने थे वरदान दियो कि थारी युद्ध में जीत होई अन आपरे हाथों 20-20 हजार जोधा खत्म वे। आप बतावे आपरी मृत्यु, क्योंकि उन्होंने इच्छा मृत्यु रो वरदान हो कि थारी फौज में शिखंडी नाम रो आदमी है, वो मारे नजरों धके आए जण मैं शस्त्र नीचा नोक देऊं। और शिखंडी नपुंसक हो, और नपुंसक रे माथे छतरी कदी, राजपूत कदी शस्त्र उठावे कोनी। और ज्यों ही शिखंडी आवे नजरों धके और आपरा शस्त्र नीचा नोक दे, बोणों रे माथे। 58 दिन, कोई बतावे, कोई 52 दिन। सूर्य दक्षिणायन में गड़ो वे, उत्तरायण में आवे जणो आपरा प्राण त्यागे। और इण धरती रे माथे आज दिन तक ब्रह्मचार्य रो पालन करण वाळो भीष्म पितामह जैड़ो कोई होयो ही नहीं और वे ही नहीं। और वे गंगा रा पुत्र हुआ और गंगा है जकी राजा भागीरथ भगवान ने प्रसन्न कर मृत्युलोक में लाया। और कलकत्ता रे कने महाराज माळा फेरता उणों री दादाओं री मुक्ति करने वास्ते कि बीजा तीर्थ बार बार, गंगा सागर एक बार। सनातन धर्म पालन करे, उणमें सबऊं बड़ो कोई तीर्थ है, वो है गंगा रो। जणो के गंगा है शक्ति रो रूप और सिर रो है मोड़ रे। अरे वेद व्यास कहे कर जोड़ 68 तीर्थ ऊबरे। जपो गंगा रा जाप कियोड़ा पाप परा झड़े। गंगा में करे हिनोन मुकुट शिव रे खळहळे। अन विनती करूं कर जोड़ सांवरिया हेलो सांभळे। बोल गंगे हरिद्वार की। के ब्याव तो कर लूं, पण मैं हुणियो थोरे पहला ब्याव होयोड़ो हो। जको कि पहला वाली लुगाई रे थोरे एक बेटो है, जको मारो बेटो होई, वो कदी राजा बणे कोनी, जणो मैं थोरे हाथे ब्याव नी करूं। तो आप नी तो हाँ कह्यो, नी कोई ना कह्यो, घरे आवे ने चिंता में रे, जके मिनख ने चिंता परी लागे ने, शरीर भले हाथी वे जड़ो वे, चिंता परी लागे तो दे दो महीने बिरो जण कोथळी में आटो खाली गियो। चिंता से चतुराई घटे, दुख से घटे शरीर, अरे पाप से लक्ष्मी घटे, कह गए संत कबीर। अरे चिंता बड़ी डाकणी, मांस बटुक के खाय, अरे रती रती होंस रे पछे तोळो तोळो जाय। आप जणो दुबळा पतळा हो गया। गंगदेव रा दोस्त के कि तू थारे बाप रे मोत पैदा हुई है, थे इयों रे घरे जन्म नी लीधो वे तो इयों रो बाप रो दोबारा ब्याव हो जातो। गंगदेव गया, सत्यवती ने मना लाया कि तू मारे बाप रे हाथे ब्याव कर। कि मैं ब्याव कर लेऊं, पण थे उणों री औलाद हो, राजा थे बणो। जणो गंगदेव प्रतिज्ञा ली कि मैं राजा नी बणूं, आपरे जकी औलाद होई उणने राजा बणाओ। तो के ठीक है, मान लूं, पण काले थोरी औलाद तैयार हो जाई, वा मारे छोकरों ने राज करवा दे कोनी। जणो आप ही प्रतिज्ञा ली कि मैं ब्रह्मचारी रो पालन करूं, मैं ब्याव ही नी करूं, पछे मारे बेटा कठूं होई। जणो भगवान इंद्र फूलों बरसात करी और सत्यवती रो राजा शांतनु रो दोबारा ब्याव हुए और राजा शांतनु परणीजता ही राजी होया। आपरे बेटे ने वरदान दियो गंगदेव ने कि जा बेटा, मैं इतिहास में नी हुणियो कि बेटो बाप रो ब्याव करे, थे मारी इच्छा पूर्ति करी है। जा बेटा, मारो वचन है, मौत सावते ही थारे नेड़ी नी आवे। जिन दिन तू इच्छा करेला, उन दिन ही थारी मौत वेला। इच्छा मृत्यु रो वरदान दियो राजा शांतनु गंगदेव ने, भीष्म पितामह ने। और जिन टाइम सत्यवती रे ओदर हूँ दो लड़कों रो जन्म होयो और वे दो ही लड़का बड़ा हुए और आप जावे काशी में। काशी रा राजा है, महाराजा उठे बिराजियोड़ा, बड़ा बड़ा राजा महाराजा आयोड़ा और काशी रा नरेश राजा जिको री राजकन्या रो स्वयंवर हो, उन स्वयंवर में जान कह्यो, भाई आ शर्त मैं जीतूं, लेकिन एक मारी शर्त रेला, इन राजकन्याओं ने जीतने रे बाद में मूं इयों रे हाथे ब्याव नी करूं, मारा भाई है, बोने परणाऊं। कि जीतने रे बाद में आपरी वस्तु है, आपरो अधिकार है। तीन ही राजकन्याओं ने जीत ले आया। सबूं बड़ी ही अंबा, उण छोटी अंबिका और उण छोटी अंबिलिका। अंबा नाम री राजकन्या के थे मने जीतन सो लाया। मैं एक सेलम रो राजा है, उणने नैणों निरखिया है, मैं नैणों रा उण राजा माथे दोष लगाया है, इण वास्ते मैं सेलम रे राजा हाथे ब्याव करूं। कि जा परी, थारे माथे कोई जोर जबरदस्ती नी है। वा गई अंबा, सेलम रे राजा ने कह्यो, थे मारे हाथे ब्याव करो। सेलम रो राजा के राजा महाराजों री उपस्थिति में थने वो जीतन लेन गयो न बीजे रे अपनायोड़ी, मैं नी अपनाऊं। जणो वा दौड़ी दौड़ी पाछी आई और गंगदेव ने के थे मारे हाथे ब्याव करो। गंगदेव के थे पहला मोनी वेती तो मैं एक भाई ने दो परणा देतो, पण हमें तो भाई हगी बहन वे तो चले कोनी, अन मैं तो ब्रह्मचारी रो पालन कर राख्यो, मैं थारे हाथे ब्याव नहीं करूं। उन टाइम वा अंबा गई, एक राजा हा अग्नोत्री राजा, वे हा परशुराम जी रा दोस्त। अग्नोत्री राजा परशुराम जी कने गया न बुलाया गंगदेव ने के इण बच्ची रे हाथे ब्याव कर ले। आप के हे गुरुदेव, मैं ब्रह्मचारी रो पालन कर राख्यो, मैं इनो खंडन नी कर सकूं। तो के मारे हाथे युद्ध कर। गुरु न चेलो लड़ाई लड़िया, युद्ध लड़िया, 13 दिन री लड़ाई चली और 13 दिन री लड़ाई में गुरु री हुई हार और चेले री हुई जीत। उन दिनों गुरु चेला बढ़ गया। भगवान ब्रह्मा जी संवरी में फेरा देवे और कही, माणक शौक पुराय ब्रह्मा जी वेद भणे, अरे सैयों मंगला गाय शांतुन राजा फेरा फरे। जण संवरी हूँ नीचा उतरे, अतले वो दान करे, देश दियो भरपूर आदो हेम दान करे, हमें लेखो लियो किरतार पछे एक रा 21 करे। अरे पद्मी देवां री दिराय वे राजा शांतनु नाम धरे, अरे गढ़ हस्तिनापुर रे माय वे जुगो जुग राज करे। गढ़ हस्तिनापुर नगरी रो राज दियो। भगवान भोळानाथ महादेव हाथूं इशारो करियो कि अठे कोट किलो बणा दे और अठे बैठ राज करजे। और डोकरे हाथूं इशारो कियो जणो उण गांव रो, उण नगरी रो नाम पड़ियो हस्तिनापुर नगरी। आज आपे उणने कह्या करों दिल्ली, जठे रो राज दियो है। अब वशिष्ठ मुनि रो हराप है, हात ऋषियों ने के जाओ भाई, गंगा रे ओदरूं जन्म लेते ही थोंरी मुक्ति हो जाए। ज्यों ही बच्चे रो जन्म वे और ज्यों ही गंगा आदेश करे कि जाओ इसको सळा पे पसार दो, पाणी के अंदर बहा दो। हात पुत्र खत्म करिया, आठवें रो जन्म होयो। गंगा के इसो भी सळा पे पसार दो, पाणी के अंदर बहा दो। आठों पुत्र ले और ऊभा रिया राजा शांतनु और गंगा ने के थूं लुगाई है। राजा शांतनु ने ओ पतो नी हो, आ देवी है, शक्ति है। देखियो अपणी लुगाई है कि थूं लुगाई है, लुगाई री एड़ी में अकल वे, थारे कहणे कहणे हात हात बेटा खत्म करिया और इणने मैं हमें खत्म नी करूं। कि नी करो तो थारा म्हारा वसन पूरा। गंगा तो पाणी में पाणी व्ही है और आठों पुत्र गंगा रे ओदरूं हुओ जणो उणने के गंगदेव। महाभारत में जिको ने के भीष्म पितामह और वेद शास्त्रों में जिको ने के देवव्रत, नाम अलग अलग, आदमी एक ही। बड़ा हुआ, परशुराम जी रे आश्रम में भेजिया, परशुराम जी विद्या पढ़ाई, परिपूर्ण करिया और ले जान राजा शांतनु ने सुपुर्द करे कि थोरो है बेटो अन म्हारो है चेलो। मैं एड़ी विद्या पढ़ाई और इतिहास रो कोई युद्ध नी हारे। राजा शांतनु बड़ा राजी हुआ कि लुगावड़ी गी तो कोई बात नी, जिके मिनख री औलाद हुदर जावे, उण मिनख रो जमारो हुदर जावे। क्योंकि दुनिया में सबूं मोटो कोई धन है, वो है बेटो अन बेटी। बीजो रुपया धन नी है। और लिखे भी कवि लोग कि भाई घणो तू धन कमावे, क्योंकि पूत सपूत तो क्यों धन संचे, पूत कपूत तो क्यों धन संचे। भाई कपूत बेटा होय तो ही थूं धन भेळो कियोड़ो ही थारे काम रो है नी, अन हपूत औलाद होय तो ही थारे धन भेळो करणी जरूरत कोनी, हपूत होय तो आपे कमा ले। इण वास्ते सबूं बड़ो कोई धन है तो बेटो अन बेटी। राजा बड़ा राजी हुआ और कि भाई इतिहास में कोई युद्ध नी हारे, भले कांई वरदान प्राप्त करे, एड़ो वरदान प्राप्त कर लियो। लेकिन आप गंगा पाणी में पाणी होया, उण बात री चिंता रही राजा शांतनु ने। एक दिन गया हिमाड़े में एक लड़की मिली, जिणने सत्यवती के, मस्कंदा के, सुगंधा के, उणने के थूं म्हारे हाथे ब्याव करे कनी। एक दिन कोई संत पधारिया। खमा। मेहमान। धणी लुगाई बड़े प्रेम हूं करे सेवा। सेवा। जेड़े तो संत जीमन आशीष दे नी। अरे। दूधे नाओ, पुत्रे फळो, एक रा इक्की करो, करोड़ दीवाली राज करो। जो आंगणे रे मोरों भरे। अरे। होने री। खमा। पाड़ोसण रहती एक वेश्या। अरे। वेश्या कही, बाई, ओ इयों मोतियों झड़ कीकर लागो है? लागो। के गेली, म्हारे तो है संतों री कृपा। तो के गेल की, एड़ा संत तो म्हारे ही जिमावणा। जिमावणा। के थूं ही जा काले गांव रे सोमटे। अरे। एड़ा कोई महाराज वे तो लाइन जिमाव। आ बीजे दिन गई। अरे। गांव रे सोमटे। खमा। एक भोंड आयो। अरे। सोळो पहरने, लोंबी साळों। खमा। म्हारी साळ लोंबी। अरे। पण उणने तो थे जणो पगों रा फुणसा फुणसा ही बारे दीहे। दीहे। सोळो पेरीड़ो, लिलाड़ पूरो कियोड़ो पीळो। खमा। लोंबा तिलक निकाळ विराजे वन में। वन में। अरे खावे सांप रा सांप, दया नी मन में। मन में। अरे बोले मीठा वैण टहूका ज्यों मोर रा। मोर रा। अरे वे आवे गांव रे मोय लकणे कोई सोर। सोर रा। के बापजी म्हारे घरे हालो। अरे ओ। भोंड मन में के सोळो पेरियो इणां रो। खमा। भोंड गयो वेश्या रे घरे। घरे। आसण लगायो। अरे। बाजोट लगायो। थाळ परोसियो। हमें एक हाथों पंखी हूं नोखे बायरो। अरे। अन एक हाथों वा वेश्या भोजन परोसे। परोसे। भोंड दे पाव पाव रा कोळिया ले। अरे। आंखों आवे बड़ी बारे। खमा। भोंड देखियो भाई, बाई ने पहला ठा पड़ गयो। अरे। तो बिसाली उठोण दे। उठोण दई। जेड़े उण वेश्या करे, अजे मोतियों रो झड़ लागो तो। लागो कोनी। वा जावे घड़ी बारे। खमा। घड़ी आवे मोय। मोय। घड़ी सड़े मकान रे डागळे। उणे भोंड पूछ्यो, बाई, घड़ी तो बाहर जावे न घड़ी मोय आवे न घड़ी मकान रे डागळे चढ़े न बाया है काई? अरे। उसोंट कहणो। खमा। वा वेश्या के काले म्हारे उठे है जेठराम जी उठे संत जीमिया। अरे। जणो मोतियों रो मेह बरियो। ओ भोंड के बाई रे रोंग नंबर लाग गयो। अरे, गलत नंबर। के बाया, वे कोई जीमावण वाला सती जती पुरुष हा। अरे। जीमण वाला कोई परिपूर्ण संत हा। खमा। जदे उठे मोतियों रो झड़ लागो। ए बाई, तो आपे दो स्टाफ हो। अरे। अठे मोतियों रे मेह रो हो राखजे मती। मती। हूँ ही थारे ज्यों ही हूँ। हाँ। वो भोंड उण वेश्या ने केवण लागो। अरे। के थूं जात री वेश्या, हूँ जात रो भोंड। भोंड। ए थूं जात री वेश्या, हूँ जात रो भोंड। भोंड। अरे थारी म्हारी करणी वटे पत्थर पड़ेला रोंड। रोंड कोई बाटो तूट पड़े। मार पड़ी। तो एक बार बड़े प्रेम सूं जयकारो। बोल ब्राह्मणी मात की जय हो। श्री सेन जी महाराज की जय हो। बोलो नारायणी मात की जय हो। बोलो श्री गंगे हरिद्वार की। बड़ा भाग है। अरे। जेकों रे घरे सत्संग वे। खमा। मारे जेठाराम जी बड़ा भागशाली। अरे। चार धाम री यात्रा करे। हाँ। और घरे बाईसणों ने बुलाया। अरे। और है बाईसण जठे आवे नी। खमा। जठे मिनख रो पग भेरो वे। अरे। उठे हमेशा ही आनंद वे। हाँ। लिखियो भी है। अरे। पछे आ सत्संग वे। खमा। संतों रो पदार्पण वे। अरे। जठे री है जग्या भोम पवित्र हो जावे। हो जावे। उठे रो पाणी पवित्र हो जावे। हो जावे। अरे वो घर वा गांव वा नगरी पवित्र हो जावे। अरे। जल पवित्र, थल पवित्र, पवित्र ज्यांरा गढ़ गांव। गांव। और तुलसी जिणनो घर पवित्र, जठे संत करे विश्राम। और इण सत्संग ने अरे। महान बताई। खमा। आ भाग टाळ हुणीजे कोनी। कोनी। अरे देवता है नी। अरे। देवता रा राजा है भगवान इंद्र। खमा। इंद्र भगवान रे धके देवता लेण लगेड़ी ऊबा वेटिंग में। अरे। एक बार। हाँ। मृत्युलोक में। अरे। मिनख जन्म ले लो। खमा। तो भगवान री सत्संग कर लो। सत्संग करना वाला। अरे। संतों रा दर्शन कर लो। अरे इण मिनख जमारे री देवता आशा करे। अरे। आप विचार करो, आपे तो बड़ा भाग्यशाली हो, भगवान आपों ने मिनख बनाया। बनाया। अरे भले पछे आ सत्संग दीदी। अरे। के तात मिले, पुनि मात मिले, सुत भ्रात मिले, युवती सुखदाई। दाई। अरे बाज मिले, गजराज मिले, सब साज मिले, मन वाछित फल पाई। पाई। अरे लोक मिले, सुर लोक मिले, विधि लोक मिले, बैकुंठा जाई। जाई। और सुंदर और सभी मिले, संत समागम दुर्लभ भाई। क्योंकि वो तो बहुत दूर हो। अरे। दुर्लभ के दूर है। खमा। रामायण जी रो कंथन है। अरे। के बड़े भाग मानुष तन पावा। पावा। और सुर दुर्लभ ग्रंथ यूं सब गावा। गावा। अरे वेद ग्रंथ आ ईज कहवे है। अरे। बड़ा भाग है, भगवान मिनख बनाया। खमा। और है जेके मिनख रे पाप चढ़ियोड़ा है। अरे। वो कदी सत्संग हुण नी सके। अठे आयो है। खमा। तो यूं ना पाप उणने बेवा नी दे। अरे। अठूं करी खड़ो। खमा। जाई 3.5 किलोमीटर ले जाई। अरे। उली ऊबो नी रहवा दे। खमा। क्योंकि भाग टाळ सत्संग हुणीजे कोनी। मद वे अमृत के समाना, सवन खावे तज दे प्राणा। प्राणा। अरे मक्खी करे गंध का पाना, घृत से प्राण वियोग, बिन भाग मिले नहीं दुनिया में अमृत भोग। अरे हेत इत्तो मीठो वे। अरे। पण हेत कुत्ते ने सटायो वे ने। खमा। जण बेटी बंदूक री गोली बाई। बाई। उणरे लिए जहर है। अरे। और है माखियों राजी वे काण? घी। गंदगी। अरे। जठे गंदगी घणी वे उठे माखियों राजी होय। अरे। और घी रे माथे माखी जाई नी। खमा। जिणा उणा पोंखड़ा काम करनो बंद करी। बेटी हैंग हो जाई। अरे। अरे माखी पड़ी घी रे मों पड़ते जोणे हा निकली उड़े। अरे। माखी रे लिए घी है वो जेर है। के मिश्री वे अमृत से प्यारा, खर जो खावे खातो जावे मारा। मारा। अरे काग खावे नीम फल खारा, द्राक्ष पाके कंठ रोग, बिन भाग मिले नहीं दुनिया में अमृत भोग। अरे हाकर है नी। अरे। नवात। खमा। आ हेत रे जेड़ी जेड़ी मीठी। मीठी। पण हाकर थे वसेरी रे धके मेलजो। अरे। पण हूंगे ही कोनी। हाँ, हार्ट फेल होई। उणने ठा है के खावते सीधो हार्ट फेल होई। अरे। और जेठ वैशाख रो महीनो होवे। खमा। आंबा पाके। अरे। आंबलियों पाके। पाके। अन हाडे रो घोंटो हूजे परो। खमा। हाडे रे कंठ फेल हो जावे। अरे। खाने तो क्यों हाथ है? खमा। जहाँ कथा होती हर की, वहाँ सुरत रहवे नी नर की। नर की। अरे का हुए न का बातों करे है घर की। घर की। अरे करण लगे कुछ लोग, बिन भाग मिले ही नहीं दुनिया में अमृत भोग। डूंगरपुरी जी महाराज, जैसलमेर में एक छोटो गांव है, काणोद गांव। अरे। जिण गांव में गंगदोख ऋषि नाम रा ब्राह्मण है। अरे। और जिको रे कोई औलाद नहीं है। हाँ। और है ठीक काणोद गांव 5 किलोमीटर माथे एक छोटी पहाड़ी है जिने काली डूंगरिया कहवे। अरे। जठे माँ जगदम्बा री एक शक्तिपीठ बणियोड़ी है। खमा। माँ जोगमाया रो मंदिर है। अरे। और गंगदोख ऋषि और उणारी लुगाई सेनावती दोई सुबह शाम है माँ जगदम्बा री पूजा करे। अरे। एक दिन संध्या आरती रो टाइम हो। अरे। मंदिर में गया पूजा में। हाँ। और पाछो कोई तूफान में आंधी आया और गांव में पाछो आईजियो कोनी, और मंदिर में ही रात रुकणो पड़ियो। अरे। सुबह दिन उगो। हाँ। सूर्य उदय होयो। अरे। जगदम्बा री मूर्ति रे धके एक छोटो बच्चो मिलियो। खमा। गंगदोख ऋषि ब्राह्मण राजी होया। अरे। और आपरी लुगाई ने कह्यो कि आप स्नान करो। हाँ। शरीर पवित्र करो। अरे। भगवान सूर्य री आराध करो। हाँ। अगर आपरे थण में दूध आए तो माँ आपने बेटो दियो है। बच्चो दियो। अब है स्नान कर, पवित्रता कर, सूर्य भगवान री आराध करी है। अरे। 32 नाड़ों फूटी। हाँ। और वो दूध सूं अरे। बड़ा हुआ। खमा। माँ जगदम्बा री डूंगरसिया माता री है मूर्ति धके मिलिया, जिणो नाम धरियो डूंगरपुरी। हाँ। और लगभग 12-13 वर्ष री उम्र हुई। अरे। देव योग एड़ो बणियो, गंगदोख ऋषि और उणारी लुगाई सेनावती दोयों रो स्वर्गलोक हो गयो। अरे। जणो आप छोटी अवस्था में खमा। जैसलमेर शहर में गया। अरे। और उठे एक बाबों री जमात आई। हाँ। और यही उन बाबों री जमात में एक बड़ा संत था जिन्हों रो नाम हो स्वरूपपुरी जी महाराज। अरे महाराज। और स्वरूपपुरी जी रा परम शिष्य हा जिको रो नाम हो भावपुरी। खमा। और भावपुरी जी हूँ भेंट हुई। अरे। और डूंगरपुरी जी महाराज भावपुरी जी रा चेला बन गया। अरे। और इण धरती रा तीर्थ करते करते है चौटन री पहाड़ियों में गया। डूंगरपुरी जी महाराज आपरे गुरु महाराज ने कहे, खमा। कि आ कोई तपोस्थली है। अरे। अठे कोई 17 पूत हाँ। पांडवां जेड़े ही अठे कोई तपस्या कीधी है। अरे। अठे बैन राम जी री माला फेरो। उठे कुटिया बना दी। अरे। और उन भाखरों में, उन पहाड़ों में खमा। कोई शिकारी शिकार लावण ने गयो। अरे। शिकार मळी कोनी। हाँ। महाराज री कुटिया देखी। अरे। आयो के बापजी थोड़ो पाणी पाओ। हाँ। महाराज आपरे कमंडल हूँ पाणी पायो। पूछ्यो, बेटा तू हुगरो है के नुगरो? अरे। वो के बापजी आ बड़े कहूँ भला है। मने तो ठा ई नी है। हुगरे नुगरे वाली। हाँ। डूंगरपुरी जी महाराज के गजब कर दिया। अरे। अरे नुगरे आदमी रो मुंडो देखणो पाप है। पाप है। मंगलगिरी जी महाराज के संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। अरे। अरे नुगरो लिजावे नारगी, संत मिलावे राम। राम। और संत मिलावे राम, नारगी हूँ बाहर काढ़े। अरे। और दे अपना उपदेश ज्ञान री जाजो चाढ़े। चाढ़े। अरे मंगलगिरी यूं कहते अमर बसा दो धाम। अरे। और संगत कीजे संत री, पछे क्या नुगरे से काम। अरे कवि लिख्यो, बाघन के बन में वसिए, जल में धसिए। अरे। और कर विसुख लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। खमा। अरे घोळ हलाहल जहर पीजे। पीजे। अरे कान खजूरी कान में डारी। अरे। अरे भूतन के संग खिकरी कीजे। खमा। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। अरे राम जी जीवावे। हाँ। तो बापजी शेर कने परो जाणो। हाँ। पण शेर कने जाओ जीवता छोड़ी। अरे। वो तो सीधो घोंट को मोड़े। हाँ। उन्नो टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और पाणी में डूबन मर जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। जहर घोळ पी लेणो। हाँ। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और बहते बिच्छू ने हाथ में पकड़ लेणो। हाँ। डंक मार दे जाओ, बापजी कने झाड़ो नखा दो। अरे। टेंशन नी लेणे। खमा। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। अरे भूत रे हाथे कबड्डी रम लेणो। अरे। भूत रे हाथे कुश्ती आ जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। बाघन के बन में वसिए, जल में धसिए। अरे। और कर विसुख लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। खमा। अरे कान खजूरी कान में डारी। डारी। अरे भूतन के संग खिकरी कीजे। अरे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। डूंगरपुरी जी महाराज के गजब कर दिया, नुगरो रह गयो। हाँ। वो के बापजी, एड़ो ही अपराध है। अरे। तो आपरे कने आयोड़ो। हाँ। हमें ही हुगरो नी हूँ। हाँ। तो बापजी कदी हुगरो? अरे। महाराज के रे नेड़ो आव। हाँ। महाराज कोन में शब्द हुणायो। अरे। मंत्र दियो। खमा। वो के बापजी हमें हुगरो? हाँ। महाराज के हमें तू हुगरो हो गयो। तो के बापजी हमें होरा बिराजो। हाँ, घरे जाऊं। घरे जाऊं। हाँ। महाराज के रे यूं फोकट में ही गुरु करना चाहो। हाँ, फ्री में। फ्री में गुरु वे नी है। अरे कोई भेंट मेल। अरे। वो के बापजी मैं गरीब आदमी हूँ। हाँ। मारे कन देवा ने कहीं है नी। महाराज के देवा ने नी तो भाई फोकट में गुरु नी वे। हाँ। अन्न सहीजे नी, धन सहीजे नी, भळे सहीजे कोनी माया। माया। अन एड़ा गुरु करना वे तो कोई भाटे रा बना ले भाया। भाया। वो के बापजी मारे कने आ बंदूक है। हाँ। डूंगरपुरी जी के गिरे ही नी है, जीव हत्या करे, पापोड़ो करे। अरे। आ बंदूक अठे भेंट कर दे। हाँ। बंदूक भेंट कर शिकारी घरे गयो। अरे। लुगाई के वो कटे आपणे दबूकड़। हाँ। दबीड़ बाजे ने बंदूक। अरे। उणे शिकारी कयो, दबूकड़ री काई बात करूं, एक बाबो मिलिया। खमा। वो कनो कोन में शब्दूड़ हुण आयो, दबूकड़ बाबे ने दे दियो। दे दियो। के रे थारो शब्दूड़ पाछो देना, दबूकड़ लाव, टाबर भूखो मर जाए। अरे। वो पाछो गयो डूंगरपुरी जी महाराज आगे हाथ जोड़िया के बापजी मारी लुगाई लड़े घणी। हाँ। ओ थारो शब्द लो। पाछो। अने मारो बंदूकड़ दो। पाछो। शब्द यूं पाछो दई दे। अरे। महाराज कने कोई है भाई सुरेश जैड़ो कोई सेलो। हाँ, लपको। हाँ, ते जणो कोई थेपड़ियो लकड़ियों मंगाई। अरे। बाई the बाळियो। हाँ। माथे कटोरो मेलियो। अरे। उणे मों तेल नोख्यो। हाँ। तो तेल आडे उकाळे वे। अरे। वो शिकारी के बापजी ओ खमा। के ओ तेल उकळे। अरे। के ओ तो मने ही दीहे तेल उकळे। हाँ। पण बापजी इनो करो काई? अरे। महाराज के थारे कई कोन में शब्द हुणायो? खमा। के जीमणे कोन में। हाँ। तो के डावे कोन में उकळतो तेल नो जणो शब्द बाहर निकळी पाछो। अरे। वो के बापजी आ बंदूकड़ी अठी रेवण दो। हाँ। जणो महाराज आपरे जीवन री आ पाली वाणी लिखी। अरे। ये बर्तन धोई वस्तु वारी है, ज्यारो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। आवे। ये भाई बर्तन देखन मो वस्तु गागले। हाँ। तो पछे पिस्तापो नी करनो पड़े। अरे। देवताओं में कोई प्रधानमंत्री है, देवताओं में कोई राष्ट्रपति है, तो वो है महादेव। देव। माँ कह्या करे मोटे ने। अरे। देवताओं रा देव है महादेव। महादेव। लेकिन महादेव के मारे एक एड़ो घरे कोई पंचायती पड़ियोड़ी है। अरे। उन्नो फैसलो करे कुण? अरे। क्योंकि महादेव ने महाकाल कह्या करे। खमा। अकाल मृत्यु जो मरे, काम करे चांडाल का। अरे। अरे काल उसका क्या बिगाड़े, कोई भक्त है महाकाल का। काल का। महादेव रो भक्त वे, उणने नेड़ो काल नहीं आवे। अरे। इण वास्ते कहवे। खमा। महादेव के है, मारे मोटो बेटो है कार्तिक। अरे। कार्तिक है बेटो मोटको, मोरिये री सवारी करे। करे। अरे कार्तिक जब आवे कैलाश में, जिणसूं मारो नाग डरे। ओ कैलाश में आवे कार्तिक। अरे। कार्तिक जी रे सवारी कांणी? मोर री। ओ मोर चढ़े न आवे जणो मोर देख न मारे नाग ऊभो रे कोनी, ओ गळे मूं निकळ दौड़ जातो रे। अरे। क्योंकि नाग रे न मोर रे आपस में बणे कोनी। बणे कोनी। भळे के भळे मारे लाडको बेटो है गजानंद। अरे। के गणपत है बेटो लाडको, दुनिया प्रथम पूजा करे। करे। मारे गणेश लाडको बेटो है। अरे। दुनिया सब कोई मांगलिक कार्यक्रम वे। खमा। उणमें सब हूँ पहला पूजा वे किणी? गजानंद जी री। जणो बाप के बेटे ने दुनिया पूजे, हूँ बूढ़ो बाप बैठो जो बस मने अणेसो आवे कुण? अरे। अन भळे इने सवारी कांणी? ऊंदरे री। ओ ऊंदरो लेन आवे कैलाश में। अरे। ओ ऊंदरो मारे जटावां में परो बळे। खमा। पछे खवाजी रो काम राखे कोनी, लटियों कतर कतर नीसी परी नोखे। अरे। अन गणपत है बेटो लाडको, दुनिया प्रथम पूजा करे। करे। अरे लोंबी पूंछ रो लावे ऊंदरो, जटा कुतर नुकसान करे। अरे। अरे कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। देवा। अरे मोय पूळो मोय जाळ घणेरो, घर रो न्याव कुण करे? भळे महादेव के मारे सवारी नोंदिये री। अरे। महादेव रे सवारी कांणी? नोंदिये री। अन शक्ति रे, देवी रे सवारी कांणी? सिंह री। सिंह री। अन आप अर्धांगी महादेव रो कटी फोटो दीठो वे। अरे। तो आधो भाग है शक्ति रो। खमा। अन आधो भाग है शिव रो। अरे। शिव रो भाग है उणने नोंदियो ऊभो अन शक्ति रो भाग है उणने शेर ऊभो है। अरे। वो शेर घड़ी घड़ी उणने शेर रे हमें वो नोंदियो यूं भेटी बावे। खमा। जणो शेर कह रे थारी आ हिम्मत। अरे। मारे हमें हिंगड़ा करे। करे। लेकिन आ जगह है, आ बीजी, अठे बीच में त्रिलोकीनाथ ऊभा है, जणो मारो बस हाले कोनी। कवि लिख्यो, रीरी कंसन संग तुले सिंह बैलन के साथ। साथ। रीरी कंसन संग तुले सिंह बैलन के साथ। अरे। और त्र्यंबा सुत मन ओखले, सामर्थ तेरे पास। पास। जणो महादेव के मारे सवारी है नोंदिये री, हरियो हरियो घास सरे। सरे। अरे घर की शक्ति बैठी सिंह पर वा, जिणसूं मारो नोंदियो डरे। डरे। कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। देवा। मोय पूळो मोय जाळ घणेरो, घर रो न्याव कुण करे? जणो महादेव ने के, महादेव रो वाद्य यंत्र है कुण? हंक। अरे। वो हंक के थे इयों रो टेंशन हुणियो वे तो मारो टेंशन हुणो। हुणो। मारे कतरी टेंशन है। अरे। वो केवे शंख। खमा। कि असल दालीदर नाम मारो, फूंक दिया सूं सांट पड़े। पड़े। अरे बाप को पाणी कोई नहीं पीवे, बैन मारी घर घर फिरे। घर घर फिरे। कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। देवा। अरे मोय पूळो मोय जाळ घणेरो, घर रो न्याव तो कुण करे? कि दुनिया में सब दालीदर नाम है। खमा। वो किणो? शंख रो। अब कौन केड़ो हंक वे जेड़ो? अरे। पण शंख में ताकत घणी है। खमा। शंख री आवाज वे तो तीन लोक रा देवता राजी वे। अरे। अन अपने कहवत है मारवाड़ में कि हंक बाजे न हल्ला उड़े। उड़े। हल्ला के भूत प्रेत ने। अरे। जितरी वो शंख री आवाज आवे, इतरी भूत प्रेत नेड़ो ऊभो रे कोनी। रेवे नहीं। और शंख है। अरे। उणने मुंडे माथे भमियोड़ो। खमा। मो पांच उंगली वाला निशान है, आप देख लीजो। अरे। अन पेट में गोंठों घणी है। का तो कपटी आदमी वे, उणने पेट में गोंठों घणी वे। अरे। अन का पछे हंक रे गोंठों घणी है। घणी है। जो शंख री बहन है सीप। अरे। वा सीप के शंख ने। खमा। के थारे टेंशन केणनो है, थारे यूं पेट में गोंठों कीकर पड़ी? अरे। अरे, अपने समुद्र जेड़ा बाप है। अरे। अन चंद्रमा जेड़ा भाई है। भाई। लक्ष्मी जेड़ी बहन है। बहन। अन टेंशन केणनो, थारे यूं गोंठों कीकर पड़ी, कहूं दुख होयो? अरे। सीप कहे सुन शंख सहोदर, कां दुख तेरे गंठ पड़ी। पड़ी। सिंधु पिता भिड़ मुक्ता, चंद्र कुला एक जोत सही है। सही है। अरे वा लक्ष्मी बड़ भगनी, निवास करे एक घड़ी है। अरे। सीप कहे सुन शंख सहोदर, कां दुख तेरे गंठ पड़ी है। गंठ पड़ी है। सहोदर कह्या करे भाई ने। अरे। ए भाई, थारी गोंठों कीकर पड़ी? खमा। जब वो शंख के, अरे। कि परिवार में मोटा मोटा है नी, जके रो टेंशन है। खमा। समुद्र बाप है। अरे। पण उणनो मंथन कियो खारो जेर। चिड़ियो ही सोंस भरे कोनी। इण बात रो मने बहुत दुख है। अरे। और चंद्रमा भाई है। खमा। कोई रो भाई तो छोटे हूँ मोटो वे है। अरे। अन ओ भाई मोटे हूँ छोटो वे। छोटो वे, इण बात रो मने बहुत दुख है। अरे। और लक्ष्मी बहन है। खमा। पण इणी आदत खराब घणी। अरे। आ एक जगह कटी स्थिर रे कोनी। घर घर घणी फरे। अरे। इण बात रो मारे दुख है। अरे। वो शंख के। खमा। के तात को नीर कोई नहीं पीवत, भ्रात को बिंद दुख सही है। अरे। और चंद्र कला दृक्ष छोट लऊ, वा लक्ष्मी बड़ भगणी रोकी रहन एक घड़ी है। अरे। अर शंख कहे सुण सीप सहोदर, या दुख मेरे गंठ पड़ी है। ओ टेंशन कर कर गोंठो पड़ी। अरे। जणो महादेव रो वाद्य यंत्र भळे कांई? डमरू। अरे। वो डमरू के म्हारो दुख सुणो। सुणो। म्हारे कितो टेंशन है। अरे। डमरू के खमा। के मरिये पशु री लावे चामड़ी, जिणसूं म्हारो सिणगार करे। करे। अरे बिसूं झाल मने दूंदूणे, बोलूं तो म्हारे मार पड़े। अब डमरू हाथ में लेन बजाजो। अरे। बजाऊं तो दुई पाड़े हाथे ज बाजे। खमा। डमरू के मरिये पशु री चामड़ी लावे। अरे। उणो म्हारे हणगार करे। खमा। मरिये पशु री लावे है चामड़ी, जिणसूं म्हारो सिणगार करे। अरे। बिसूं झाल मने दूंदूणे, बोलूं तो म्हारे मार पड़े। पड़े। जणो माता पार्वती जी के। अरे। के थे इयों रो सबों रो हुणियो। हाँ। म्हारे कतरो टेंशन है वो देखो। देखो। माँ पार्वती जी के। अरे। के 11 मुंडा है बाप बेटे के, 12वों हाथी पेट भरे। भरे। हैं, 11 मुंडा है बाप बेटे के, 12वों हाथी पेट भरे। अरे। अरे ओ घर को धणी बैठो धूणी माथे, कोम रती रो ई नहीं करे। नहीं करे। 11 मुख। अरे। पांच मुख महादेव रा। खमा। और सब मुख कार्तिक स्वामी रा। अरे। कितना हुआ? 11। और 12वों हाथी। अरे। गणेश जी, गजानन जी रे पेट मोटो घणो। खमा। अन ए घर रा धणी। अरे। धूणी माथे बैठा रे। अरे। ए कया? कणिया रा पापा? ए महादेव। अरे। ए एक ही काम करे, कुण लोटी रो हियारो है नी। खमा। के 11 मुंडा है बाप बेटे के, 12वों हाथी पेट भरे। भरे। अरे ओ घर को धणी बैठो धूणी माथे, काम रती रो नहीं करे। नहीं करे। कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। देवा। अरे मोय पुड़ो मोय जाळ घणेरो, घर रो न्याव तो कुण करे? बापूं कदी बैर नी करणो। और भाइयों कदी झगड़ो नी करणो। और भाई भाई आपस में कदी लड़नो नी। हाँ। दोतिया नी करणा। हाँ। क्योंकि भाइयों री लड़ाई खराब है। अरे। भाइयों भिड़तो तकोन घर घड़ियों में जाय। जाय। अरे बड़ियों सूं बोरा करे ज्योंरी जड़ियों ऊखळ जाय। अरे आड़ंग घणो अजीब, बिन बादळ बरसे नहीं। अरे। अरे भाई पाड़ो ही घणा ही हपूत, पण भीड़ भाइयों बिनो भागे नी। भाइयों री भीड़ तो भाई ज भोंगे। खमा महाराज। बीजे नी भागे। अरे। अन भाइयों जड़ो भलो नी। हाँ। अन भाइयों जड़ो भूंडो नी। भूंडो ही नी। अरे। भाई तो दे देनो, भाई चावे तो सब कुछ कर सके। हाँ। नहीं तो नहीं, हमें तो आधुनिक समय में गवर्नमेंट बहुत बढ़िया सुविधा कर दी। अरे। घर घर में आप जाणो लेटरिन बाथरूम बनाना, बीजा आवास दे दिया, सब सुविधाएं हैं। खमा। पण पुराने जमाने में ए व्यवस्था ही नी। ही नी कि आपणे मेहमान बीजा आवता नी। खमा। तो ये डाल डोल जावता तो 3 किलोमीटर दूर यूं आगे जावता। हाँ, आगो जावणो पड़तो। मेहमान डाल डोल जान आवे। अरे। अन जेड़े नैनकियो भाई होमे गयो। खमा। पूछ्यो, आओ कयो गांव है? हाँ। वे के मैं तो ठेठ उठने आया बाकासरों। अरे। अठे? खमा। के अठे थारे मोटोड़ा भाई है नी? हाँ। उंवारे सोकरे रो हगपण करवा आया। अरे। वो के हाँ, मारे भाई रे मोटोड़े रे सोकरो है, कदी कदी घूंटी आवे, मिर्गी आवे वो। हाँ। हम न्याल कर दिया। अरे। हगपण हाथों हाथ ही करा दियो। हाथों हाथ कर दियो। हाँ। क्योंकि भाइयों जेड़ो भलो नी, भाइयों जेड़ो भूंडो नी। क्योंकि कैसो बाप सूं बैर, कैसो भाई सूं झगड़ो। झगड़ो। अरे कैसो नीच को संग, कैसो ऊंच घर हासो। हासो। नीच री संगत नी करणी। और नीच जाति नी विया करे। खमा। नीच काणूं वे? करम। कर्मों होया करे। आदमी नीच कर्मों होया करे, जाति हूँ कदी नीच नहीं होया करे। अरे। कैसी नीच को संग, कैसो ऊंच घर हासो। अरे। ऊंचे ठिकाणे जान कदी हसणो नी। हसणो नी। कैसो ऊंच घर हासो। अरे। अरे कैसी वेश्या की प्रीत, कैसो है वैरी घर वासो। वासो। अरे बहता नाग नी सेड़िए, पूंछ पटक पाछा फरे। अरे। अरे बेताल कहे सुनो नर विक्रम, इतरा कोम तो मूर्ख करे। मूर्ख करे। अरे। फिर लिखियो है। खमा। बालमदास जी संत है। अरे। भगवा पीताम्बर पहरियोड़ा। हाँ। गळे माळा पहरियोड़ी। अरे। छापा तिलक कीधोड़ा। खमा। होमे कोई मार जेड़ो भोळो आमदी मिलियो। अरे। के बापजी आप तो माळा पहरी। अरे। छापा तिलक करिया। खमा। भगवा पहरिया। अरे। राम जी रो भजन करो हो। थोरे जीवन रो कल्याण हो जाए बापजी, मारे भोळिये रो तिरणो कीकर होई? होई। संत बालमदास जी कह रे, थने कोई भगवा पहरवा री जरूरत है नी। कोई छापा तिलक करवा री जरूरत है ही कोनी। थारे ओळे दोळे 10 गांव है। अरे। उंवारा नाम याद राखजे, थारी भवसागर हूँ बेड़ी पार है। ढाबर मनड़ो ढाबले, थारो तिगरो ही मिट जाए। जाय। पाली जिले में ढाबर गांव है। खमा। जठे ओम बन्ना रो स्थान है चोटीला। अरे। उणूं आगे गांव है ढाबर। ढाबर। ढाबर मनड़ो ढाबले, थारो तिगरो ही मिट जाए। मिट जाए। ढाबर रे कने गांव है तिगरो। अरे। तो मन ने ढाबी, हाँ। तो थारो तिगरो मिट जाई। लालकी वश में राख ले, धिंगाणा मिट जाए। जाय। जोधपुर हूँ, पाली हूँ जोधपुर जाऊँ, बीच में गांव आवे रोहिट। अरे। और रोहिट हूँ निकलते ही 4 किलोमीटर माथे गांव आवे लालकी। खमा। और लालकी के करने? जीबान ने। जीभ ने। हाँ। इणे मोई अमृत है। अरे। और इणे मोई जहर है। जहर है। हाँ। जीभ में इतनी ताकत है। अरे। गोस्वामी तुलसीदास जी महाराज तो कह्यो, खमा। तुलसी मीठे वसन से सुख उपजत सहुं ठौर। ठौर। अरे वंशीकरण एक मंत्र है, तज दो वचन कठोर। कठोर। इण जीभ में वा ताकत है। अरे। एक बार तो जीभ रे दोंतों रे वी लड़ाई। हाँ, झगड़ो हो गयो। झगड़ो हो गयो। दोंत जीभ ने के, मों बैठी बैठी लपलपाट घणा करे। लपका घणा करे। अन म्हे 32 भाई हों। हाँ। अन आई भाड़े भीड़े में तो बटका कर कर फेंक दोला। अरे। जीभ के थे फेंको जका हूँ थाने जाणूं। हाँ, हैंग ओळखूं। हूँ पहला आई हूँ, थे मारूं पछे आया हो। घणा। अन हूँ मों बैठी बैठी थारो काम पक्को करा सकूं। अरे। और 32 ही बारे मकोणा जेब में। जेब में हाथों हाथ। क्योंकि जीभ में वा ताकत है। अरे। लालकी वश में राख ले, धिंगाणा मिट जाए। जाए। और राजपुरिया से राधी नहीं, नहीं काकोणी कोड। कोड। जोधपुर और पाली जिले री सरहद माथे गांव है राजपुरिया। अरे। और राजपुरिया इण शरीर में बतायो है, मन है नी? हाँ। वो राजा है। राजा है। इणूं थूं घणो राजी मती होजे। हाँ। और इणूं घणो कोड मती करजे। अरे। अपणापण मती करजे। खमा। क्योंकि काकोणी गांव आयोड़ो जोधपुर रे कने। अरे। के राजपुरिया से राजी नहीं, नहीं काकोणी कोड। कोड। अरे लूणी वश में राख ले, सतलाणा मती छोड़। छोड़। लूणी स्टेशन है, रेलवे स्टेशन। अरे। जठे रसगुल्ला घणा मिले। खमा। और लूण कह्या करे किने? खार ने। खार ने। हाँ। इने तू वश में कर दे। अरे। लूणी बाड़मेर साइड में निकलो तो गांव आवे सतलाणा। अरे। के सत ने छोड़जे मती। हाँ। और सत है नी? अरे। ओ थारे हाथे ही रही। खमा। सतलाणा मत छोड़, सतलाणा मत छोड़, दूधिया वैसी काया। काया। सतलाणे में आगे निकलो, छोटो गांव आवे दूधिया। अरे। और दूधिया कहवे किने? कोयला ने। आ काया कोयला वैसी, इणमें कोई दो राय है नी। दूधिया वैसी काया। अरे। अरे कत गई बालम दास वे रमता भासरणे आया। दूधिये रे कने है गांव है भासरणो। अरे। और भासरणो कयो किने? भवसागर ने। भवसागर ने, भवसागर में मिनख जन्म लियो है। अरे। तो हाथूं कर ले सुकृत। हाँ। और मुंडे राम जी रो नाम ले लो। नाम ले ले। जस है जीवन अपजस मरण करके देखो कोई। कोई। और क्या लंकपति ले गयो, क्या करण गयो है खोय। खोय। डोकरे गळे में हो 9 हाथ लोंबो नाग। अरे। पकड़ा दियो, ले जा थारे अन थारे पाड़ोइयों रे हेंगों रे घणे। घणे भाई। पूरे गांव रे। अरे। वो काळिंदार घरे लेन गयो। खमा। अन वा लुगाई के आओ, ओ कठूं लाया गोगोजी? अरे। के गेली, ओ तो गॉड गिफ्ट है। खमा। भगवान रे दियोड़ो इनाम है। इनाम है। के एड़ो इनाम आपणे नहीं सहीजे। पाछो देन आओ। अरे। वो महादेव रे मंदिर में गयो। अरे। भगवान भोळानाथ री स्तुति करी। खमा। अन डोकरो होया राजी, भगत मांग। मांग। के बापजी कहूं मांगूं, आ पहला दी जकी थे माया पाछी लो। अरे। टाबर डरे बापजी घरे। खमा। मने कोई धन माल दो। दो। डोकरे घातियो झोळी में हाथ। हाथ। हंक काढन दियो। अरे। ले जाए पांच अगरबत्ती कर। खमा। घरे जान शंख बजाजे। अरे। तू थारे साइजे कोई काम पूरो होई। इने के न्याल हो गया। अरे। वो हंक ले घड़ी तो ले अणा हाथ में। खमा। घड़ी ले अणा हाथ में। अरे। मंदिर में निकलियो बारे। बारे। जेड़े इनो हंक आप देखजो हाथ में लेन धोळो धोळो जी हाडके जेड़ो। अरे। के महादेव के तू मोंग जो कोई घणी होई, इण हाडके हूं कहूं होई। अरे। जेड़े तो महादेव री आकाशवाणी हुई। खमा। के भाई थारे मन में सावतो जो कोई काम घणी होत। होत। अन हमें घणी भाई। अरे। पण हमें एक काम गड़बड़ हो गयो। खमा। के कीकर? अरे। के थारे काम होई, उणूं थारे पाड़ोइयों रे डबल होई। डबल होई। एने करे माळा मैं फेरी, डोकरे ने राजी मैं करिया। अरे। अन मेरे पाड़ोही न्याल होई। खमा। वजाओ कोण? अरे। लेन गयो शंख लुगाई ने दियो। अरे। कठी गूजरों रे पड़ में घात दे, भूले पोंतरे कदी मों फूंक देजे मती। अरे। ओ गयो परो, बरसात रो मौसम हो। खमा। अन गुजरात के अड़े प्रदेश में गयो परो मजूरी करवा। अरे। अन अड़दू बरसात बरे। अरे। घास फूस री झूंपड़ी। खमा। टपके घणी। घणी। लुगाई देखी रे भोळानाथ महादेव राजी वे रा भावी फोड़ा देखो। देखो। शंख निकाल बारे, पोंच अगरबत्ती कर। अरे। और स्नान कर पवित्र शरीर करे। खमा। अन देखियो शंख बजायो के तुम्हार तो करो। अरे। धु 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 शंख बजायो न आंगणे रे मों होने री मोरों पड़े। अरे। लुगाई कयो बापजी माथे में लागे, मारे तो पाकी झूंपड़ी कोनी, काची झूंपड़ी है। अरे। पक्को बिल्डिंग बण तैयार होयो। खमा। पण पूरे गांव में डबल माळे रा मकान। अरे। ओ 2 महीनों गांव में आयो। आयो। अन गांव री लोकेशन चेंज। एने के बीजे गांव में वळियो परो, कम बात। अरे। एने के आ खेजड़ी ऊभी, ओ नीमड़ो ऊभो, ओ बावळियो ऊभो, एने के वो न मती वो। अरे। अन लुगावड़ी हंक बजा दियो। बजा दियो। गेट माथे, झोंपे माथे जाए। अरे। हाको कीधो। लुगाई ने कयो हंक बजायो। अरे। लुगाई कयो बजायो न काई कियो? महादेव राजी वेड़ा हावी फोड़ा देखो। देखो। तो के मने दे शंख। अरे। लुगाई देखियो, धनमाल मैं घणी मोंगियो। खमा। पण उतावळ में मैं कांई धीणो को मोंगियो। अरे। मारा घरां बापड़ा कोई गा है, भैं, एड़ो धीणो मोंगता वेला। अरे। अने तो पांच अगरबत्ती करे। अरे। अन धु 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 शंख बजायो, डोकरो होया राजी। भगत मांग। मांग। वो के बापजी कऊं मांगूं, मारे घर धके नव बेरा खुद जाणा सही। अरे। 1 मिनट में थोड़ा कोई JCB मशीनों लागी। खमा। उणने तो नव खुदिया। अरे। पाड़ो ने बेटो डबल वे कोम। अरे। पाड़ोइयों ने घर धके अड्डा रे अड्डा रे बेरा। बेरा। बेरको के बापजी मारी आंख फूट जाणी सहीजे। सहीजे। एक मारी बाजार बंद हो जाणी सहीजे। अरे। उणने तो एक फूटी। खमा। पाड़ो ने बेटो डबल कोम वे। अरे। हैंग भींतो पकड़े जाणा। अरे। बेरको बेटो के मारो हाथ कट जाणो सहीजे। सहीजे। बेरको के मारो पग कट जाणो सहीजे। अरे। पाड़ो ने डबल वे। खमा। पाड़ोई हैंग ढूला वे जो। अरे। अन घुड़के जो बारे अड्डा रे अड्डा रे बेरा। खमा। अरे मिनख आपरे दुख दुखी नी है। अरे। इतरो आपरे पाड़ो रे हुक दुखी है। अरे। कि आपणे तो दुख किस्मत में लिखियोड़ो है। अरे। पण बेटो पाड़ोई होरी रोटी क्यों खावे? इण बात हूं दुनिया बहुत दुखी है। दुखी है। कि पापी पुण्य कर सके नहीं, जीवत जस नहीं लेत। लेत। पापी पुण्य नहीं कर सके, जीवत जस नहीं लेत। अरे। और जैसे अड़वा खेत में नी खावे, नी खावण देत। देत। तो महादेव तो वे देवे। अरे। जणो केवे। खमा। सुख दुख तो आवे और जावे, धूप छाया वाला खेल करे। करे। ओंकार कवि के है। अरे। डोकरे महादेव री मेहर है। खमा। सुख। अरे। और दुख। अरे। आ तो एक बादल वाली सोया है। खमा। घड़ीक ते तावड़ो हो जावे ने घड़ीक सोया हो जावे। अरे। ठीक उणी प्रकार हूं। खमा। हुक न दुख दोई भाई है। भाई है। इण वास्ते दुख आवे तो घणो टेंशन नी लेणो। अरे। दुखी नी वेणो। अरे। क्योंकि जिंदगी रे मो खमा। कदी ये हुक ही हुक वे तो आप दुख रो कदी अनुभव आप ही नी कर सको, दुख वे केड़ो। अरे। इण वास्ते सुख न दुख दोई भाई, सुख दुख तो आवे और जावे, धूप छाया वाला खेल करे। करे। अरे हरि करे सो खरी ओंकारा, गुरु चेतन बेड़ा पार करे। पार करे। कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। देवा। अरे मोय पुड़ो मोय जाल घणेरो, घर रो न्याव तो कुण करे? कुण करे? एक दारूड़ियो वे नी। अरे। वो ही कदी हीदो आले नी। क्योंकि व्हील बैलेंस पूरो आउट हुए। हाँ। लड़तड़ियों खाओ तो आले, हीदो थोड़ी आले। आले कोनी। पर एक पवरिया। अब और महात्मा लिखे अभागो। अरे। अभागो आदमी वे केड़ो। खमा। एक अभागो आदमी माह पोरो महीनो। महीनो। जो टेलर रे कने जान कह्यो, मारे कोट हीणो। अरे। बढ़िया। हाँ, जोधपुरी। जोधपुरी बंद गळे आलो। अरे। और दर्जी बढ़िया कोट सीलन दियो। खमा। बंद गळे आलो। अरे। भाई कोट पैर। हाँ। बटन बीड़। बीड़। अन चढ़ियो बाइक माथे। माथे। हमें जावे उत्तर दिशा। अरे। अब भारतमाला बणी होड़ी। खमा। जावे जो 70-80 री स्पीड में जावे। अरे। तो ठाड तो बेटी बटनों में आवे। आवे। अने के रे ठाड पड़े। हाँ, घणी। इने देख जाणो खोल दियो कोट। अरे। ऊंधो पैर दियो, लारी बटन बीड़ दियो। बीड़िया। हमें जावे तो 60-70 री स्पीड में। अरे। हमें भारतमाला माथे टेलर हाले ने, 18 टायर वाला, 22 टायर वाला। अरे। ये जनो लाइटों फोकस कियोड़ी ना आवे, के बेटे के दो मोटरसाइकिल जोड़े आवे। हाँ, दो। अपने बीचों बीच निकाल। हाँ, सेंटर में। अब आगो आ। अरे। ते जनो बड़ियो बीचों बीच। हाँ। उछलियो तो 50 फुट उछल आगो पड़ियो। अरे। राम जी री कृपा रही। खमा। बीजो तो नकेरी आई कोनी। लागी नहीं। अरे। पण पड़तो ही पड़ियो ऊंधो मुंडो धूड़ रे मैं। मैं। अरे। गाड़ी वाले गाड़ी रोक देखी रे, बाइक तो आ पड़ी। हाँ। आदमी कठे? अरे। 50 फुट आगो पड़ियो। खमा। जो ते तो मुंडो धूड़ में कळी जुड़ो। अरे। कोट रा बटन ऊपर दिए। दिए। एने के वो न मती हो। हाँ। इने पड़ते री बाप रे नो भमकी। भमकी। अने अपणे बूढ़िया कहे ने कदी अठे कोणी मोंग, फणसे मोंग हाथ पर उतरे ने अड्डी। अरे। तो हाथों हाथ यूं लगावणे तो बराबर कूंठियो ठाए बे जावे। ठाए आवे रो। गाड़ी रे ड्राइवर कियो रे हाथों हाथ एनी नो परी फोरो नी। हाँ। तो कूंठियो ठाए बे जावे। अरे। माथे दे पगन दी मुड़की जक नी मरियोड़ो तो मार दी। खमा। औंधो नाग अभागियो मदवो मायादार। दार। अरे ए इतरा सीधा हाले कोनी, बोले हुनर करो हजार। और या के मूर्ख आदमी। अरे। एक यज्ञ करावण वालो वे। खमा। उणो कदी बैर नी करणो। उणो हमेशा ही प्रेम राखणो। राखणो। एक किताब। 9। 8। 8। कई स्कूल पढ़िया? अरे मांगर। औंधो नाग अभागियो मदवो मायादार। अरे। अरे इतरा सीधा हाले कोनी, भले हुनर करो हजार। हजार। और नमो वे कुण? बैर नहीं कीजिए गुरु पंडित कवि ज्ञान। ज्ञान। अरे बेटा वनिता पवरिया यज्ञ करावण हार। हार। यज्ञ करावण हार मंत्री राजा का होई। होई। पुराणी टाइम राजाशाही राज हो। अरे। राजा रो जो खास आदमी वे। हाँ। पीओ। अरे असिस्टेंट। उणो कदी बैर नी करणो। अने हमें गांव रा सरपंच अपणे राजा। अरे। बोरो खास आदमी वे नी। अरे। उणो कदी वैर नी करणो। वैर परो करो नी। अरे। बिड़ो ओंख राखी, कटी नरेगा में नाम लिखणो है तो बिड़ो लिखण को दे। अरे। दसो वे विप्र। खमा। विप्र के किने? ब्राह्मण ने। ब्राह्मण ने। और ब्राह्मणों कदी वैर नी करणो। नी करणो। और जिन जिन ब्राह्मणों वैर करियो। अरे। मोरो तो इतिहास उठान देख लेजो। अरे। मोरी हार हुई है। हार हुई। अरे। ब्राह्मण से वैर बलि पाताल सल्यो, ब्राह्मण 60,000 को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण शोक समुद्र कियो, ब्राह्मण यादव वंश को उजारियो। उजारियो। अरे ब्राह्मण लात दी हरि गुरु ऊपर, ब्राह्मण क्षत्रिय को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण से वैर मति करो, ब्राह्मण से परमेश्वर हारियो। हारियो। भगवान ने हार खाणी पड़ी। अरे। पण ब्राह्मण खमा। जाति हूँ ब्राह्मण नहीं। अरे। कर्म कांड करे वो ब्राह्मण। खमा। और कर्म कांड करे नी ब्राह्मण ना। अरे। उणने तो आप देख लीजो। अरे। भाई बैंक में लाख रुपया पड़िया है। हाँ, कदी नी। एड़ो कदी नी वे। अरे। आपरो घर बार टबारो बढ़िया चला सके। खमा। लेकिन बैलेंस नहीं बणा सके। अरे। क्योंकि लक्ष्मी रे सरस्वती रे बणे कोनी। बणे कोनी। आ लक्ष्मी है नी। अरे। आ संतों री दासी है। अरे। अब कोई भेंट पूजा बीजी मेलो नी। खमा। तो संतों रे पगे चढ़ावणी। अरे। हाथे नी देणी। खमा। क्योंकि आ संतों रे चरणों री माया है आ दासी। अरे। माया दासी राम की, संत राम के दास। दास। आए माया दासी राम की, संत राम के दास। अरे। दोनों बातों बणे कोनी, बहन भाई घरवास। घरवास। तो लक्ष्मी रे सरस्वती रे बणे कोनी। अरे। के नी कोई ब्राह्मण पढ़न आयो, ऊंची पढ़ाई कर। हाँ, काशी में। शब्द विद्या पहला पढ़ाई होती काशी में। अरे। पाछो आयो गांव में। खमा। बैठो। अरे। इने करे बैठा, माँ कियो मारो कोई धंधो करो तो काई करो? हाँ, कोरोना आयो रो। उण टाइम थे जणो उणने दवाखानो खोल दियो। खमा। देखो बारे है बोर्ड लगा दियो। अरे। कि 300 रुपया में हर बीमारी रो इलाज। इलाज। अगर इलाज नहीं वे, अरे। तो उण पेशेंट ने 1000 रुपया होमे देणा। देणा। उठे इलाज करावा कोई नहीं जावे। हाँ, मार जेड़ा ही तैयार वे। सब जावे। अरे। भाई माथो उतरणी गोली लाणी वे तो उठूं लावे। लावे। भाई माथो नहीं उतरी तो 1000 रुपया तो लाओ। लेन आवो। अरे मेळो लागे, भीड़ लागे। अरे। जेड़े पहाड़ी कोई भाई रे दवाखानो खोलियोड़ो। खमा। उणे करी ने बामण दवाखानो लगा ने केड़ा शटर बंद कराया। कराया ए। बामण ने कोई बीमारी रो तो ठा पड़े कोनी। आपे जाओ। अरे। 1000 रुपया तो लेन आओ, बैठा कोई करो। हाँ। वो गयो ब्राह्मण ने दवाखाने। अरे। ब्राह्मण नी नजर पड़ी। खमा। ब्राह्मण के बोलो। हाँ। वो के सा काई बोलूं? अरे। हूँ कई खाऊं नी। अरे। तो मारी जीभ माथे खावा रो कोई टेस्ट आवे कोनी। ब्राह्मण ने दवाखाने में एक बच्ची ने राखियोड़ी। खमा। ब्राह्मण उण बच्ची ने के बेटा, हाँ। जा 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी पड़ी है। पड़ी है। लान दो तीन बूंदों नाख इणे जीभ माथे। अरे। बा बच्ची गई 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी लाई। अरे। दो एक टपका नोकिया उणे जीभ माथे। खमा। अने वो के उर्र, तो पेट्रोल है। अरे। तो कोई बात नहीं, शुक्रगुजार आपरे जीभ रो टेस्ट आयो। आयो। लाओ 300 रुपया। अरे। बेटा, 1000 रुपया लेवण आया, हमें 300 गमा दिया। गमा दिया। काले जाओ 1000 रुपया लेन आवो। लेने जाओ। अरे। बीजे दिन ब्राह्मण ने दवाखाने गयो, ब्राह्मण के बोलो। हाँ। कि हजूर काई बोलूं? अरे। मारी याददाश्त है नी। वाह। खत्म हो गई। अरे। मने कई याद आवी कोनी। रे कोनी। खमा। बच्ची ने के, "ए ब्राह्मण, ए बेटा, हाँ। 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी पड़ी है। अरे। लान तो तीन बूंदों नोक इण गले में।" खमा। वो के, "ना, ना, हाँ। आ तो जीभ रे टेस्ट री दवा है।" अरे। के कोई बात नहीं, शुक्रगुजार, आपरी याददाश्त आई री, कालोनी बात याद आई री आज। अरे। लाओ 300 रुपया। खमा। इणे के रुपया 600 गमाया। गमाया रहा। काले 1000 रुपया लेने आवो। तीजे दिन ब्राह्मण ने दवाखाने, ब्राह्मण के बोलो। अरे। कि हजूर काई बोलूं, मारे आंखों री जोत जाती रही। जाती रही। मने कई आंखों दिखे कोनी। दिए कोनी। अरे। ब्राह्मण कह्यो, भाई, इण बीमारी रो मारे दवाखाने में कोई इलाज है कोनी। तो के लाओ 1000 रुपया। अरे। ब्राह्मण फट 100 रो नोट दियो। खमा। भाई 100 रो नोट लीड़ो ऊभो। अरे। वो तो 1000 रो कोनी। तो? वो तो 100 रो नोट। अरे। के कोई बात, शुक्रगुजार, आपरे आंखों री जोत आई री। आई री। दीवण लाग्यो, लाओ 300 रुपया। अरे। जणो कवि लिख्यो, ब्राह्मण से बलि पाताल सल्यो, ब्राह्मण 60,000 को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण शोक समुद्र कियो, ब्राह्मण यादव वंश को उजारियो। उजारियो। ब्राह्मण लात दी हरि ऊपर, ब्राह्मण क्षत्रिय को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण से वैर मति करो, ब्राह्मण से परमेश्वर हारियो। ए होया 10। अरे। और 11 वे अपणो पाड़ोसी। खमा। पाड़ोसी हूँ कदी झगड़ो नी करणो। दांतिया नी करणो। हाँ। अपणे बूढ़ियों रे कयोड़ो पाड़ोसी परमेश्वर जोड़े वे। अरे। भगवान रे बराबर वे पाड़ोसी। खमा। पाड़ोसी हूँ हमेशा ही प्रेम राखणो। ए हुआ कितना? 11। और बा रो वे डॉक्टर। अरे। डॉक्टर हमेशा प्रेम राखणो। प्रेम राखणो। अरे। डॉक्टर किणी वैर नी कीधो। कीधो ही नी। डॉक्टर ने जान को। अरे। भाई, दवाइयों रा भाव ही कदी पूछो? अरे। कदी नी पूछो। हाँ। डॉक्टर तीन चार प्रकार री दवाई लिखी आपरी पर्ची में। अरे। के आ तने भूखे पेट लेणी। लेणी। आ खाणो खान लेणी। लेणी। आ शाम रो सोते रे समय लेणी। लेणी। अब डॉक्टर ने थोड़ी को भूखे पेट कोनी, हूँ तो खाणो खान लेऊं। अरे। कदी नी। नी खाऊं। डॉक्टर कदी वैर नी करणो। और 13वों वे रसोई करण वाळो। अरे। रसोई करण वाळे कदी वैर नी करणो। रसोई करण वाळो राम साहब वैर करो ने। अरे। एक दिन मैं पूछ्यो, कऊं करे? हाँ। के बापजी रोटियों बाळे परी। अरे। का दाळ में लूण हलो नोखे। नोखे। मैं के कऊं रोटियों बाळे, कऊं लूण हलो नोखे? अरे। खुणची परी बैठो ऊंदरों वाळी दवा परी नोखे तो हेंगों रो ही कल्याण कर दे। कर दे। नहीं, वैर नहीं कीजिए गुरु पंडित कर ज्ञान। ज्ञान। बेटा वनिता पवरिया यज्ञ करावण हार। हार। यज्ञ करावण हार मंत्री राजा का होई। होई। विप्र पड़ोसी वे। अन वो भगत ऊभो हाथ जोड़ियो तो। खमा। कोण? किरतो। किरतो। अरे। महाराज पूछे, ए किरता। हाँ। ए किरता। हाँ। के बापजी, हाँ। अरे। के थारे घिरे आए ने मने 4.5 घंटा होया है। अरे। थूं थारी लुगाई सेवा में दौड़ो, थारा टाबरिया बीजा कठे? खमा। वो के बापजी, घर में सोंदणो कोनी। कोनी। महाराज जैतपुरी जी बापजी मार ज्यों भोळा। अरे। महाराज के बेटा सोंदणो नी तो गवर्नमेंट एक योजना शुरू करी, दीनदयाल योजना। अरे। उणमें लाइट रो कनेक्शन जोड़ा दे तो सोंदणो हो जातो। हो जातो। वो के बापजी इयों नी। तो? घर में औलाद कोनी। हाँ। अरे बेटा इयों के कने। अरे। कईं बेटा दीवा वे तो लाव। लाव। कईं रू वे तो लाव। लाव। कईं घी वे तो लाव। अरे। जाऊं मैं पैदल यात्रा। अरे। गंगा जी। खमा। थारे नाम रा दीवा करूं। अरे। मारो महादेव करी दूधेश्वर, थारे है घर में सोंदणो हो जाई। भगत गयो किरतो, कईं दीवा लायो, एक रू रो गट्टो लायो। लायो। अन एक डब्बे में घी भर माथे मैणियो जड़पू लगा। अरे। काठो ढकणो दियो। दियो। भाई घी नी ढळे। ढळे नी। अरे। महाराज री झोळी में घाल दिया। अरे। महाराज पैदल रस्ते 6 महीनों गंगा री घाट पहुंचे। पहुंचिया। गंगा में डुबकी लगाई। अरे। हनोन कीधी। खमा। साफा तिलक कीधा। अरे। कपड़ा पहर। हाँ। साफा तिलक करे। अरे। और माँ गंगा री आरती स्तुति कीधी। कीधी। अन महाराज ने वो भगत किरतो याद आयो। आयो। के रे मारी झोळी में कईं दीवा, हाँ। घी, अरे। रू घालियो। खमा। महाराज दीवा निकालिया बारे। अरे। रू री बाटों बटे। खमा। और दीवा रे मांय मेली। और डबियो खोल। अरे। वे दीवा घी भरिया। भर दिया। अरे। पण कईं रू बध गयो। खमा। अन कईं घी बध गयो। महाराज के रे ओ तो उण भगत रो है। अरे। आपणो तो है कोनी। भळे कठे लियो लियो फरो। अरे। अन गंगा री घाट में आते तो बीजा भगत ही दीवा लगावा ने घणी आवे। आवे। दीवा तो पड़िया मां, बळियोड़ी बाटों ही। खमा। बळियोड़ी बाटों फेंक दी महाराज बारे। रू बधियोड़ो। अरे। उणी बाटों बटे उण दीवा रे मांय मेली। और डबिये में घी बधियोड़ो। अरे। कई दीवा घी भर दिया। और सब दीवा लगा दिया। अरे। महादेव तुष्टवान हुआ। खमा। संतों रा वचन खाली जावे कोनी। जावे कोनी। अरे। रघुकुल रीत सदा चली आही, प्राण जाही पण वचन नहीं जा। 9वें महीने अरे। भगत किरते रे घिरे एक बेटे रो जन्म होयो। जन्म वियो। 12 महीना निकलिया। अरे। एक छोकरे रो भळे जन्म। जन्म वियो। 12 महीना निकलिया। अरे। एक छोकरे रो भळे जन्म। हाँ। 12 महीना निकलिया, एक छोकरे रो भळे जन्म। जन्म वियो। 12 महीनों एक छोकरे रो भळे जन्म। अरे। 12 महीनों एक छोकरे रो भळे जन्म। खमा महाराज। 12 महीनों एक छोकरे रो भळे जन्म। अरे दाता। 12 महीनों एक छोकरे रो भळे जन्म। अरे। ये 13 छोरा हुआ। हाँ, हाँ, हाँ। क्योंकि संतां रा वचन खाली थोड़ी जावे। जावे नहीं। 12-13 साल महाराज जी फरता फरता उण गांव में आया। आया। गांव री लोकेशन देखी। देखी। महाराज के रे गांव हेंदो लागे। लागे। जाणू अठे कदी आयोड़ो हूँ। ओ तो अपणे बूढ़ियों रे कहियोड़ो है। अरे। होरो जिमायोड़ो, दोरो कूटियोड़ो, याद घणी रे। घणो रे। महाराज री सेवा कीधोड़ी थी। खमा। महाराज के रे गांव हेंदो कईं लागे, अठे तो मारो एक चेलो है। अरे। मारो भगत किरतो रे। हाँ। अन आयोड़ा हूँ तो किरते भगत हूँ मळे न जाऊं। जावो। महाराज भगत रे घरे गया, वो भगत किरतो तो घरे हो कोनी। हो कोनी। टाबरियो ही लेण लागे। अरे। महाराज झोळी मों दे प्रसाद। खमा। पूछे किणनो बेटो रे? हाँ। किरते को। किरते रो। उणे पूछे थूं किणनो रे? हाँ। किरते को। अरे। उणे पूछे थूं किणनो रे? हाँ। किरते को। अरे। उणे पूछे थूं किणनो रे? किरते को। खमा। महाराज थारे गांव रे नाम को पूछूं नी। अरे। हूँ पूछूं थारे बाप रो नाम। अरे। के बापजी मारे बाप को नाम किरतो ही है। किरतो ही है। महाराज के इतना छोकरा। अरे। जड़े तो आ भगत री लुगाई बारे आई। आई। महाराज री चरणों में धोक लगाई। अरे। नमस्कार कीधा। खमा। महाराज के बेटा, मारो भगत, मारो सेलो किरतो कठे? अरे। तो अपणे राजस्थान में तो संस्कार है कि अरे। लुगाई आपरे घरे धणी रो बीजे रे धके आप घरे धणी रो नाम ले कोनी। ले कोनी। वा लुगाई, किरते री लुगाई के बापजी, थारो भगत, थारो सेलो जी तो ग्योड़ा है गंगा जी। अरे। के क्यों? हाँ। के बावजी, थे किता ही दीवा लगान आया, लारला बुझावण गियोड़ा है। गियोड़ा है। हाँ, इतरी जमी कठूं लाओ। उणे आगे तेजरो कोई बणियोड़ी सौकियो। खमा। ओटा बणियोड़ा। अरे। उण ओटे रे माथे रोटी रो टुकड़ो पड़ियो। अरे। सोताड़ो। खमा। उणे कीड़ियों दोळी फरे। अरे। जेड़े कोई एक भगमा वस्त्र धारण कियोड़ा। खमा। महात्मा आया, वो रोटी रो टुकड़ो लेने कीड़ियों झाटके। अरे। अन पछे वो रोटी रो टुकड़ो खाए। खावे। राजा साहब री नजर पड़ी। खमा। राजा देखी रे महात्मा कोई भूखा है। अरे। रावळे में जान राजा आपरा संतरी ने भेजियो। अरे। कि बारे एक महात्मा बैठा है। हाँ। वोने रावळे में ला, भोजनशाला में ले जान उणे भोजन करा दे। करा दे। रावळे रो आदमी गयो। खमा। जान के बापजी, रावळे में पधारो, भोजन कर लो। अरे। महाराज पूछे, भाई भोजन क्यों जिमावे? अरे। कि वो तो म्हारे राजा कह्यो। खमा। तो कि थारे राजा ने पूछना। अरे। मोने बाबो ने क्यों जिमावे? खमा। ओ गयो जान रावळे जान के राजा साहब। अरे। ये महाराज पूछे। हाँ। कि मोने बाबो ने जिमाओ काण हारू? अरे। राजा के रे, ओ काई पूछवा आयो? खमा। कह देतो के मोने धर्म हो इण वास्ते जिमाओ। जिमावो। ओ पाछो दौड़ियो दौड़ियो गयो जान के, ओ महाराज, राजा साहब कह्यो है। अरे। कि मोने धर्म होई। हाँ। इण वास्ते जिमाओ। जिमावो। उण टाइम महाराज के रे, थारे राजा ने पूछे है, धर्म री माँ कुण है? अरे। ओ पाछो गयो। खमा। कि राजा साहब, महाराज तो पूछे धर्म री माँ कुण है? राजा कह रे, महाराज ने कह दे, धर्म री माँ है दया। दया। और दौड़ियो दौड़ियो पाछो गयो कि महाराज, धर्म री माँ है दया। दया। अन आप हालो कने रावळे रोटी जीम लो। अरे। के नहीं, नहीं। हाँ। थारे राजा ने पूछे, दया रो बाप कुण है? कुण है? वो पाछो गयो राजा कने। खमा। के राजा साहब, महाराज, ये भूख हूँ तो पाड़ा भेळा वे। वे है। तो ही पूछे के दया रो बाप कुण है? कुण है? राजा साहब विचार करियो। खमा। देख रे कोई ऐतो बैतो फकीर नहीं। अरे। कोई पूर्ण महात्मा है। हाँ, परिपूर्ण। राजा साहब खुद गया। अरे। साष्टांग प्रणाम करिया। खमा। चरणों में धोक लगाई। लगाई। अन के दाता। हाँ। रावळे पधारो। अरे। भोजन कर लो। कर लो। महाराज के रे राजन। अरे। मारे प्रश्न नो उत्तर नहीं आयो। आयो कोनी। दया रो बाप कुण है? अरे। राजा के महाराज, दया रो बाप है संतोष। संतोष। तो महाराज के रे राजा, ओ सोथाड़ो टुकड़े में मने तो संतोष है, भळे थू जिमाड़ काई कर। अरे। तो दृष्टांत रो कहणे रो भाव है। खमा। कि जिणे संतोष धन पालियो, उणे दुनिया रो पूर्ण धन पालियो। अरे। गौ धन, गज धन, बाज धन और रतन धन खाण। खाण। जे आवे संतोष धन, बीजो धन है धूड़ रे समान। समान। अरे। एड़ो संतोष धन पावे। शील और संतोष। अरे। दया और धर्म। खमा। ये भक्ति रा मुख्य है नी, पागा है, मुख्य खंबा है। हाँ। शील संतोष री नौको सड़को। अरे। जाज बणाओ हद भारी। भारी। अरे आ सत्संगत री गाड़ी बणाओ, पछे बैठो नर ने नारी। नारी। अरे। वा गाड़ी कई? खमा। आ सत्संग एक गाड़ी। अरे। और इणमें खमा। गाड़ी वे उणमें तो तेल सहीजे। अरे। कहीं न कहीं चलावणे वास्ते भले तेल नहीं तो बैटरो सहीजे। हाँ, रस्तो सहीजे। बैटरो आयो। अरे। कई गाड़ियों में आप जो बैटरी हूँ हाले। लाइट वाली। हाँ। अरे। पण हलावण ने कुछ न कुछ ईंधन सहीजे उणे। सहीजे। तो केड़ो? खमा। के मन ममता रा इंजन बणा दो, गेर दो कळा चेतन धारी। धारी। अरे ज्ञान ध्यान रा तेल हींस दो, माथे प्रेम री दो पिचकारी। पिचकारी। अरे वारी हे सतगुरु ने बलिहारी। अरे। अरे गाड़ी में बैठो घणे सुख पाओ, टल जाए नरक री द्वारी। द्वारी। अरे वारी हे संतों ने बलिहारी। बलिहारी। होनो है। खमा। सौंदी। अरे। इतनी कीमती वस्तु है। खमा। पण होने सौंदी रो रखवाळो करणो वे नी। अरे। बक्सो वे काणो? लोरो। लोरो। कोई लॉकर बणियोड़ो वे काणो? लोरो। कोई लॉक बणियोड़ो वे काणो? लोरो। लो उणी रखवाळी करे। अरे। शस्त्र बणे काणो बणे? लो। लो बणे। अरे। पण होनो है नी। खमा। इतनी सुंदर वस्तु है। अरे। एक दिन सोनो है। अरे। उणे सिरमी के। खमा। थारो रंग पीलो। अरे रोळ है। रोळ है। हाँ। पण मैं ही देख केड़ी लाल हूँ। अरे। मारी होड होने ने, वा सिरमी के थारूं वे कोनी। वा सिरमी के सुण सोना, हाथों तणा विवेक। विवेक। अरे तू है सोनो 16मो, पण रंग मारो ही देख। मैं केड़ी लाल हूँ। अरे। सोनो के तू लाल तो है। हाँ। लेकिन थारो मुंडो काळो है। काळो, काळो। सिरमी रो मुंडो काळो वे। अरे। वा सिरमी के। खमा। काळो मुंडो जदे हुयो। हाँ। के कदे? अरे। के जदे। जदे। के जदे कदे? हाँ। वा सिरमी के कोई नीस रे हाथे तुली नी। अरे। जणो मारो मुंडो काळो है। काळो वियो। सिरमी किणे हाथे तुले? होने रे हाथे। होने नीस के रीख आवे। हाँ, डबल आवे। अरे राती लाल वन में रहती, लाल हमारो रंग। रंग। अरे काळो मुंडो जदे होयो, मैं तुली नीस के संग। संग। नीस रो कयो न होने ने एडी री सोटी झाल सूटी। सूटी है। राती कहे काळे मुंह री सिरमली, म्हासूं मत कर अड़िया। अड़िया। अरे थारी मारी खबर पड़े अग्नि में दे पड़िया। होनो सिरमली ने कहे तू पड़ बायदी में। अरे। नहीं तो पड़ूं मैं। हाँ। आप देख लीजो, होनो आग में, अग्नि में जाए नी। अरे। तो होनो प्योर बणे। अरे। और सिरमी बायदी में जाए तो सिपटी भरी राख ही नी मळे। अरे। उण टाइम होनो जान मोती आगे रोवण लागो। खमा। सोनो जाय पुकारियो, मोती आगळ रोय। रोय। अरे काळे मुंह री सिरमली, वैण कया जो मोय। मोय। वैण के शब्दों ने। अरे। मने हळका शब्द कया। कया है। सिरमली। अरे। मोती के रे थू इतरो होने के डीपी में लोड क्यों ले? हाँ। होनो कठी खेतर में वावणे उगे कोनी। और ए मोती कठी खेजड़ियों में टरता दीठा कोनी। अरे उठे होंगरी आवे, खोखा लागे। अरे। उठे मोती थोड़ी टरे। अरे। होनो बायो न नीपजे, मोती फळे न डाळ। डाळ। अरे भाई रूप उदारो नहीं मिले, आ भूली फिरे गेवार। गेवार। अरे। तो ई होने ने धैर्य नहीं होयो। खमा। जणो मोती पाछो केवण लागो। अरे। के सीसो सोनो सुघड़ नर। अरे। सीसो सोनो सुघड़ नर, अरे मधुरा ही बोलंत। अरे। अरे कौनसी कुत्ती कबारजा, ए कर लाग्यो कुकंत। कुकंत। होनो वजनदार वे। अरे। अन होनो कठी बाबजी घरे वे तो आप बिस्कुट कोई पटकन जमी माथे देखजो। अरे। ओंगणे माथे। हाँ। मीठो बोली। बोली। सीसो वजनदार वे। अरे। सीसे री डली थे पटकजो फर्श माथे, मीठी बोली। बोली। का गुरुमुखी आदमी वे। हाँ। वो हमेशा मीठो बोली। मीठो बोली। सीसो सोनो सुघड़ नर। अरे। ए मधुरा ही बोलंत। हाँ। कौनसी कुत्ती कबारजा। अरे। कौंसी रो बर्तन वे। खमा। बेते टल्लो परो लागे तो मिनट भर रो भन्नाट बंद वे कोनी। अन का कुतकी वे। अरे। बेते धोती रो पल्लो लागे ने, औ, औ, आधो घंटो करती रे। अरे। अन का कबारजा लुगाई वे ने। खमा। वा हेंग दिन टन टन करती रही। करे तो करे हो, लेन बेणो। हाँ, भले करे। कौनसी कुत्ती कबारजा, कर लाग्यो कूकंत। अरे। अरे बड़ो बड़ाई नहीं करे, बड़ा न बोले बोल। बोल। अरे भाई हीरा मुख से कब कहे, लाख हमारा मोल। मोल। अरे। तो के सोनो सौंदी परदे धरिए, लौआ शौक धरिए। धरिए। काम पड़े झगड़े में, जावे सूरवीरों से अड़िए। अड़िए। अरे हरि भजन रे कारण या मिनखा देह धरिए। धरिए। भाठे रे मों आपे भगवान ने प्रगट करिया और भाठे रे मों भगवान ने प्रगट कर जीमाया। अरे। वही आ धरती है जठे करमो जाटणी है। भाठे रे मों भगवान ने चार भुजा प्रगट कर भगवान ने जीमणो पड़ियो। जीवण जी डूडी हा। अरे। जातरा डूडी, जातरा जाट हा, जेके कालवा गांव है नागौर जिले में। खमा। जिको रे घरे भगत रो जन्म होयो, जका रो नाम हो कर्मा जाटणी। अरे। और कर्मा जाटणी रो कालवा गांव रे कने नागौर जिले में 7-8 किलोमीटर दूरी माथे गांव है मोरोड़ गांव। अरे। जिनमें हऊ जाट परिवार में कर्मो रो ब्याव हो गयो। खमा। पण कर्मा भोळे दिल री जाटणी। अरे। कर्मो घरे आई। हाँ। आपरे पीर में, अन जेड़े कोई तीर्थ यात्रा माथे जावे गांव रा। अरे। कोई भलो मिनख उने कह्यो कि आपणे बूढ़ा गांव में जीवण जी बाबो भगत है, अन हाथे लो कोनी तीर्थ यात्रा में। हाँ। आओ बाबा जीवण जी थे ही हालो। हाँ, भेळा। जीवण जी कह्यो हालूं तो परो, पण मारे तो ठाकुर जी री करणी पड़े सेवा। तो कि थारी बेटी बैठी, इने भळा दो ठाकुर जी री सेवा। हाँ। पूछ्यो कर्मो, थू ठाकुर जी री सेवा कर देई? अरे। कर्मो कह्यो कि बाबा थे भळाओ जेड़ी करूं परी। क्योंकि जाट समाज में बूढ़ो वे उणने बाबो री उपाधि दिया करे। अरे। कि बाबा थे भळाओ जेड़ो मैं। हाँ, सेवा कर देऊं। तो के सुबह बेगो उठणो। हाँ। अन पाणी ला, हाँ। हिनोन करणी। अरे। पछे पाणी ला, उण पाणी ने सोण, हाँ। अन पछे ठाकुर जी ने हिनोन करावणो। अरे। अन पछे भोजन बणा, हाँ। अन पहला इयों ने जीमावणा, अन पछे थारे जीमणो। तो ओ तो बाबा हूँ कर देऊँ। अरे। अब जीवण जी तो गया परा तीर्थ यात्रा में। खमा। अन कर्मो बेगी उठी, पाणी लान हिनोन करियो, पाणी सोण ठाकुर जी ने करायो हिनोन। अरे। अन बाजरी रो खीस बणा परो थाळी भरन मेली ठाकुर जी जगे। अरे। अरे हमें बाबा भाटो कौन जीमे हो? खमा। एक दिन निकलियो, दो दिन निकलिया, तीन दिन निकल गया। अरे। कर्मो के, भोळे दिल री जाटणी, कर्मो के बापजी जीमो क्यों कोनी थे? हाँ। अरे थे मारे बाबे रे भरोसे मती रेजो। हाँ। मारे बाबू गया तीर्थ यात्रा में। अरे। वे पाछा 6 महीनों घरे आए। खमा। अन जेड़े थोरे भूखो मरतो रे पाड़ा भेळा हो जाए। अरे। जीमो क्यों कोनी? हाँ। ओ कर्मो के तो जीमे कीकर, तो भगवान है। हाँ। इयों रे सहीजे पड़दो। हाँ, ओट। सोरठ। पहला रे जमाने में बूढ़की माताओं पैरती ऊन रा धाबळा। अरे। तणी माथे धाबळियो पड़ियो लेप रो, पादरो करन ऊभी रही करमो। हाँ। के ओ थोरे परदो, थे जीमो परा। अरे। अरे भगवान चार भुजा प्रकट करी अन वो खीच जीमिया। खमा। एक दिन नहीं, 6 महीना जीमिया। अरे। 6 महीनों यात्रा पाछी आई। खमा। और कालवा गांव रा लोग और जीवण जी पूछे के करमो, थे ठाकुर जी सेवा बराबर कीनी? अरे। के बाबा ओ थोरे ठाकुर जी 3-4 दिन तो अणावड़ो घणी कियो। हाँ। अन हमें तो थाळों रे भराव जीमे, खीच वा कोठी है नी बाजरी वाली, खाली होण आली जे। अरे। के गैली हुई है, कोई भाटो बाजरी खावे। खमा। अन मने 70 बर होया सेवा करतो ने। हाँ। मारे कनूं तो एक दिन ही कोई जीमिया नी। अरे। अन थारे कनूं जीमिया है तो मोने जीमान बता। बताओ। करमो खीच बणान तैयार कियो है। अरे। भगवान नूं प्रार्थना करे। खमा। कि हे भगवान, इतरा दिन जीमिया तो आज ही जीमो। जीमणो नी तो पड़ी। ए गोम रा अन मारे बाबो मने झूठी मोनी के आ बाजरी किनी बेच दीनी। अरे। किनी दीदी। हाँ। अन नी तो नी बापजी जीमणो पड़ी। खमा। भगवान ने नी जीमता देखिया। अरे। अन अचला जी वा करमो हुई बैठी, दातड़ो लियो हाथ में। अरे। भगवान ने कह्यो, का तो जीमो, नी तो नी थोरे धके हड़ खान मर जाऊं। हाँ, खत्म हो जाऊं। आए भगवान चार भुजा प्रकट करी। अरे। और वो खीच जीमिया, कालवा लोगों रे दर्शन हुआ और जीवन जी बाबे ने दर्शन हुआ। खमा। इतो विश्वास, इतो दृढ़। अरे। जणो के जब जब भार बढ़े भूमि पर आप लेवे अवतार। हाँ। अरे आ सांवरिये री महिमा ऐसी अगम अपार। पहुंची पांडवे। अरे। यज्ञ हरू कियो। अरे। पांडवों ने वरदान हो भगवान रो। अरे। के थोरो हंक वे नी 95वो। अरे। ओ पड़ियो पड़ियो ऑटोमेटिक बाजी। अरे। जदे थोरो यज्ञ पूरो वेला। पूरो वेला। हंक बाजे ही नहीं। अरे। सती माँ द्रौपदी। अरे। अंतर ध्यान कियो। कियो। अन के ओ आपणे पाड़े एक महाराज रे नी। अरे। उन्होंने आपे बुलाया ही कोई। बुलाया कोई। जको रो नाम हो वाल्मीकि संत। अरे। पांडवों ने मेलिया। अरे। पांडव है वाल्मीकि जी ने के बापजी थे हालो मारे यज्ञ मंडप में, थारे बिना मारो यज्ञ पूरो वे कोनी। अरे। वाल्मीकि संत के पांडवों ने, भाई 100 यज्ञ रो फल देता हो। अरे। तो थारे यज्ञ में हालूं। हालूं। वे के बापजी मैं तो एक यज्ञ पुळायो जको ही पूरो करणो मुश्किल होयो है। अरे। अन थे 100 यज्ञ रो फल मानो। अरे। पाछा आया पांडव। अरे। सती द्रौपदी ने कह्यो के मारे कन तो 100 यज्ञ रो फल मांगियो। अरे। सती द्रौपदी। अरे। वाल्मीकि रे लिखियोड़ी रामायण हाथूं। अरे। लेप री अन सती है द्रौपदी पांच है जके विषय यूं रहित हो। अरे। अन सती है द्रौपदी उठे गया वाल्मीकि संत री कुटिया। अरे। के बापजी आप पधारो, आप बिना यज्ञ पूरो वे कोनी। जण वाल्मीकि कह्यो कि माँ 100 यज्ञ रो फल देती वे। अरे। तो थारे यज्ञ में हालूं। हालूं। के बापजी ठीक बात कही थे। अरे। मारो यज्ञ मंडप अन थारी कुटिया है 500 पांवडा। 500। मैं 500 पांवडा आई हूँ। अरे। 500 यज्ञ किया। अरे। 100 थारा लोरा, 400 मारा दोरा। दोरा। अन नी तो नी थारे वो लिखियोड़ो रामायण में जके माथे लीटी फेरो। अरे। वाल्मीकि रामायण में आ बात लिखियोड़ी, संत मिलन कूं सालिए तज माया अभिमान। अभिमान। और ज्यूं ज्यूं शरण सामे धरे त्यों त्यों यज्ञ रे समान। जागणे सत्संग है, उन्हें हमें हासे ज्यूं थे एक पांवडो दो। अरे। अने एक यज्ञ करो। करो। बराबर पुण्य प्राप्त हुए। प्राप्त हुए। जण वाल्मीकि जी आया। अरे। जदी वो यज्ञ पूर्ण होयो। अरे। जणो के। अरे। कि पांच पांडवे यज्ञ रसायो, सगळी कर दी त्यारी। त्यारी। अरे वाल्मीकि बिना कारज नहीं सरियो, बाज्यो शंख सुरारी। सुरारी। अरे जगत में संत गति है न्यारी। अर्थ काम मोक्ष पूजा मिले पदार्थ स्यारी। स्यारी। अरे आ जगत में संतों री गति है न्यारी। तो के भळे। अरे। जणो के। अरे। कांई केवे? अरे। के बापजी अनेकों अनेक संत हुआ। अरे। जके कब्जा नारी कंस राज री, रूप दियो अति भारी। अति भारी। है कब्जा नारी कंस राज री, रूप दियो अति भारी। भारी। अरे एक एक नार ब्रज अधिकारी, कब्जा हरि ने घणी प्यारी। प्यारी। अरे आ जगत में संत गति है न्यारी। अर्थ काम मोक्ष और पूजा मिले पदार्थ स्यारी, जगत में संतों री गति है न्यारी। कंस रे राज में कब्जा हुई। अरे। और कब्जा भगवान कृष्ण द्वारकाधीश री भगत ही। अरे। कुबड़ी होती। अरे। यूं आंटी लड़ी। अरे। और भगवान आया। अरे। कुबड़ होती नी। अरे। उन्हें भगवान री गोडे री लागता ही एकदम कब्जा सही होगी और रूप री अति सुंदर। अरे। जणो कब्जा नारी कंस राज री, रूप दियो अति भारी। भारी। अरे एक एक नार ब्रज अधिकारी, कब्जा हरि ने घणी प्यारी। प्यारी। अरे आ जगत में संतों री गति है न्यारी। अर्थ काम मोक्ष पूजा मिले पदार्थ स्यारी। स्यारी। अरे आ जगत में संतों री गति है न्यारी। तो के भळे। अरे। के रतनो धनो सैनो नाम दे नाभो नाम औदारी। औदारी। हैं, रतनो धेनो सैनो नाम दे नाभो नाम औदारी। औदारी। अरे करमो बाई ने, हैं, मीरा बाई ने करमो जाटणी, एड़ा लाखों ही हो गया भव पारी। पारी। न्यारी। अरे आ जगत में संतों री गति है न्यारी। अरे। कबीर साहब कह रहे हो तो भाइयों मिलन काम कर दियो। अरे। हम करो कहूँ। अरे। जब गंगा री तीर जा। अरे। कबीर साहब भगवान ने याद करे। अरे। कबीर विचार करे। अरे। कि अपने जोड़े जलमियोड़ो कोई भाई है कोनी। है कोनी। बीजो धीरजी बंधावे भाई, कौन जी उठे उधारो लान बाबो ने जिमा दे, होई जणो पाछो पहुंचा दे। अरे। एड़ो कोई अपने जोड़े जलमियोड़ो भाई है नी। है नी। अरे। जणो हमें करो कहूँ, भगवान द्वारकाधीश भगवान श्री कृष्ण। अरे। जिको ने पुकार करे कबीर साहब के, हे भगवान, का तो मारो काम कर दो, काम कर। नहीं तो मैं पानी में डूब ने मर जाऊं बाप। मर जाऊं। हैं? के काशी जी रा जोशी पिंड लिख लिख मेले सीर। सीर। एकादशी पर यज्ञ रसायो रसियो संत कबीर। कबीर। अरे सांवरिये बिना कौन बंधावे धीर। धीर। अरे पड़ी भक्तों में भीड़, प्रभु बिना कौन बंधावे धीर। आप कबीर साहब नावण चाल्या गंगा पहली तीर। तीर। अरे घर में नहीं है अन्न रो दाणो, नहीं जामण जायो वीर। वीर। अरे सांवरिये बिना कौन बंधावे धीर। धीर। अरे पड़ी है भक्तों में भीड़, प्रभु बिना कौन बंधावे धीर। आप कबीर साहब केवण लागा, हुणजो रघुवीर। रघुवीर। अरे कह तो मारो कार्य सुधारो, नीतर तजूं हूँ शरीर। शरीर। अरे सांवरिये बिना कौन बंधावे धीर। मथुरा नगर में। अरे। द्वारकाधीश रे कोनों में आवाज गई भगत री। अरे। अन डोकरे हुणी टेर। अरे। अरे मथुरा नगर में वसे कौन जी, हुण लीनी तजवीर। तजवीर। अरे मेवा और मिठाइयों भरने कर दी बाळद बीर। बीर। पहला माल आवतो कण माथे? अरे। बळदों माथे। अरे। लाख बळदों री पोट रवाने कीनी। अरे। अन डोकरे देखी उठे जानी भोजन तो बनावणो पड़ी। अरे। नहीं तो डोकरे द्वारकाधीश रेडीमेड माल लियो। अरे। काजू री कतली, समसम, स्पंज, रसगुल्ला, गुलाब जामुन, काली रोटी, धोली दाल। अरे। मालूपा ने खीर। खीर। मेवा और मिठाइयों जिमावे, भले जिमावे खीर। खीर। लाळ पड़ी पड़े ने हो, हावळ ध्यान राखे। हाँ। अरे मेवा और मिठाइयों जिमावे, भले जिमावे खीर। खीर। अरे ऊपर वाळे जोयो कबीर सा, नैणों ढळ गयो नीर। नीर। अरे सांवरिये बिना कुण बंधावे धीर। दिन रो बदाण होयो। अरे। अने कबीर साहब यूं होळे होळे डरता डरता पाछा आपरी कुटिया आया। अरे। अने हमें तो बाबा भूखो मरता तूंबा पटकता गया ही होय। गया होय। बाड़ रे माथूं निगे दीनी। अरे। एक साधु रे माथे दो दो हाजरिया। अरे। अने हेंगो रे कबीर रूप धारण कियो। अरे। सैंस कबीर बणियोड़ा। अरे। संतों री सेवा करे। करे। भगवान तो सर्वव्यापी वे। अरे। भगवान कह रे, यूं बाड़ माथूं गळा कीकर काढे रे कबीरा? कबीरा। हाँ, गेट हूँ मोय आवरो। अरे। एकादे ने थारे हाथों जीमां हूँ ही, हमें मारे देखे शरीर कायो हो गयो हूँ ही। अरे। हैं? श्री कृष्ण जी हेलो पाड़ियो, हुणजो संत कबीर। कबीर। अरे आए संतों री करो सेवना, हमें मारो दुखड़ो पावे शरीर। शरीर। अरे सांवरिये बिना कौन बंधावे धीर। पड़ी भक्तों में भीड़, प्रभु बिना कौन बंधावे धीर। द्वारकाधीश भगवान श्री कृष्ण के, मने सुबह पछे जीमा जीमा हूँ ही भाई रे काठो कायो हो गयो। कायो हो गयो। एक दो ने थारे हाथों जीमां। जीमां। कबीर साहब गेट हूँ मोय आया। अरे। के आए सरणों में शीश नमायो, पायो अमोलक हीर। हीर। आए सरणों में शीश नमायो, पायो अमोलक हीर। हीर। अरे कहे कबीर प्रभु आय गयो, हमें आय गयो रघुवीर। रघुवीर। अरे सांवरिये बिना कुण बंधावे धीर। पड़ी है भक्तों में भीड़, प्रभु बिना कौन बंधावे धीर। जणो के। अरे। जात जलाओ नाम कबीरो, भाइयों करी खुमारी। खुमारी। अरे बण बणजारो बाळद लायो, भगतों के हितकारी। हितकारी। अरे जगत में संत गति है न्यारी। अर्थ काम मोक्ष और पूजा मिले पदार्थ स्यारी। स्यारी। अरे आ जगत में संतों री गति है न्यारी। तो के भले। अरे। पांच मांडवे यज्ञ रसायो, सगळी कर दी त्यारी। त्यारी। पांच मांडवे यज्ञ रसायो, सगळी कर दी त्यारी। त्यारी। अरे वाल्मीकि बिना कारज नहीं सरियो, बाज्यो शंख सुरारी। सुरारी। अरे जगत में संत गति है न्यारी। अरे कबीर साहब। अरे। जन्म तो ब्राह्मण ने घरे हुयो। अरे। लेकिन कबीर साहब रो पालन पोषण होयो नी। अरे। वो होयो जलावां रे घरे। अरे। अन जलावां रो काम कहूँ, रेजा बणनो। अरे। दिन दिन तो रेजा बणे। अरे। अन होंज रो कोई पेटी, ढोलक, बीणो, मजीरा लेन राम जी रो भजन करे। भजन करे। अरे। अन एक दिन जागण हगड़ो लागे, 2 दिन हगड़ो लागे, 5 दिन हगड़ो लागे, 10 दिन हगड़ो लागे। अरे। हदी तो थे जणो। हगड़ो नी लागे। जलावां ने ऊंग नी लेण देवो। अरे। कबीर। अरे। जलावा होया रात रो भेळा। अरे। अरे आपातकालीन मीटिंग बुलाई। अरे। अन भेळा होया, जलावे के कीकर करो? अरे। के कीकर कहूँ, रोज माथो खादो परो। अरे। के तबला पटक पटक। अरे। ऊंग को लेवण दे। अरे। तो कीकर करो? अरे। तो के इने गांव काढ दो बारे। बारे। जड़े एक जलावो बोलियो, गांव बारे काढो, जड़े कौन जी जड़ा कोई पाछो लिया ही जान तो। अरे। के आ तो बात हासी। हासी है। जड़े एक जलावो के यूं मत करो। तो? हूँ कूं ज्यों करो। अरे। के कीकर करो? अरे। के कीकर कहूं, प्रेस माथे बढ़िया कंकु पत्रियां छपाओ। अरे। रंगीन। रंगीन। अने कबीर साहब करे जीवत भंडारो। भंडारो। घणा बाबा आई। अरे। इने कहने धोन जीमावणे है नी। है नी, जण ओ मुंडो पतावणे लायक है नी। जण ओ आपे मुंडो लेन परो जाई, गांव छोड़ ने आपे परो जाई। अरे। आपणे मेलवा रो काम रे नी। हेंग ही जलावे। के आ बात ठीक है। ठीक है। हमें उण पत्रिका में लिखियो एकादशी। अरे। 11 दिन राखियो भंडारे रो ते। ते। अन पत्रिका में छपाई बढ़िया। बढ़िया। मेल दी बाबों रे मठों में। अरे। हमें बाबा 50-50, 20-20 टोळियों भेळी आवे। अरे। नारायण, नारायण करता। अरे। राम नाम रा पटीड़ा पड़े। अरे। कबीर साहब रे गंगा हिनोन रो नेम हो। अरे। कबीर साहब गया न हमें संतों री जमात आई। अरे। कबीर साहब कह रे, कठी प्रतिष्ठा ही को होणी नी, कठी भंडारो ही को होणी नी। अरे। इतरा बाबा भेळा हो, हिदुर जाओ भाई? अरे। वे संत के, थोने ठा ई कोनी। थे कठे अंधारे में रिया, थारे पत्रिका को आई नी। अरे। कबीर करे जीवत भंडारो। भंडारो। कबीर साहब कह्यो, ए हमाचार थाने किण दिया? अरे। तो के आ री मोरे कन पत्रिका। पत्रिका। भंडारे में बीजा जाओ ने जरा भाई पत्रिका हाथे लेन जाया करो। अरे। नी तो लिफाफो को दे। दे कोनी। के थाने किणे बुलाया? अरे। जरा पत्रिका बतानी पड़े, आ री पत्रिका। अरे। जरा लिफाफो भारी रुपया वालो। अरे। पत्रिका काढ़ न वा कबीर साहब पत्रिका पढ़ी। अरे। अन डुप्लीकेट दस्तखत देखिया कबीर साहब। अरे। अन कबीर साहब के, ओ तो भायों मिलन काम कर दियो। काम कर। भायों जेड़ो भलो नी, अन भायों जेड़ो भूंडो नी। भूंडो नी। क्योंकि, अरे, भायों भिड़तों थकों घर घड़ियों में जाए। जाए। अरे बड़ियों वारा करे जड़ियों उखळ जाए। जाए। आड़ंग घणो अजीब बिन बादळ बरसे नहीं। अरे। अरे पाड़ो ही घणा ही हपूत पण भीड़ भायों बिनो भागे नहीं। भायों री भीड़ तो भाई भांगे। अरे। बीजों थोड़ी भागे। अरे। भाई, नहीं तो एक ब्राह्मण गयो काशी में, पहला पढ़ाई होती। अरे। पढ़ाई कठे होती? काशी में। काशी में विद्या पढ़न आयो पाछो। खमा। गांव में आयो। अरे। इने के रे बेटो कोई धंधो ही कोनी। हाँ। बैठा हावी माखियों मारो। मारो। कोई धंधो खोलो। अरे। उण गांव रे मों भी दवाखानो खोल दी। बारे बोर्ड लगा दियो कि 300 रुपया में हर बीमारी रो इलाज। अन अगर इलाज नहीं हुए तो उण पेशेंट ने 1000 रुपया होमे देणा। देणा। हमें उठे कुण नहीं जावे? अरे। माथे री गोली लाणी तो उठूं लावे भाई, माथो नहीं उतरी तो 1000 रुपया लाऊं। लावो। भीड़ लागे। अरे। जड़ो उण गांव में बीजो दवाखानो। खमा। उणे कह रे, इने बामण दवाखानो लागे, अपना केड़ा शटर बंद किया। अरे। ग्राहक एक ही आवे कोनी परे। खमा। बैठा कऊं करो, 1000 रुपया लेना, उन्हें कई बीमारी रो ठा पड़े कोनी। अरे। वो गयो ब्राह्मण ने दवाखाने। खमा। ब्राह्मण नी नजर पड़ी। अरे। ब्राह्मण के, बोलो। बोलो। वो के, साहब, कऊं बोलूं, हूं कई खाऊं नी। हाँ। तो मारी जीभ माथे खावणो कोई टेस्ट आवे कोनी। ब्राह्मण ने दवाखाने में एक बच्ची ने राख्योड़ी। अरे। ब्राह्मण बच्ची ने के, बेटा जा तो 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी पड़ी है। अरे। लान दो तीन बूंदों नोख इने जीभ माथे। अरे। वा बच्ची गई 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी लाई। खमा। दो एक बूंदों जीभ माथे नोखी। अरे। अने वो के, उर्र, वो तो पेट्रोल है। अरे। कि कोई बात नहीं, शुक्रगुजार, आपने जीभ रो टेस्ट आयो रो, लाओ 300 रुपया। अरे। एने के, बेटा 1000 लेवण आया, हमें 300 गमा दी। खमा। काले जाऊं 1000 रुपया लेन आवो। और दूजे दिन ब्राह्मण ने दवाखाने गयो। अरे। ब्राह्मण के, बोलो। बोलो। कि हजूर कई बोलूं, मारी याददाश्त है नी, वा खत्म हो गई। अरे। मने कई याद रे कोनी। ब्राह्मण बच्ची ने कहे, बेटा जा, 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी पड़ी है। अरे। लान दो तीन बूंदों नोख इने बाके रे मों। अरे। उन्हें कहे, नाना। हाँ। वा तो जीभ रे टेस्ट री दवा है। अरे। कोई बात नहीं, शुक्रगुजार, आपरी याददाश्त आई री। अरे। कालोनी ब्याह, लाओ 300 रुपया। रुपया। इने कहे, बेटा 700 गमा दिया। अरे। काले जाऊं 1000 रुपया लेन आवो। और तीजे दिन ब्राह्मण ने दवाखाने गयो। अरे। ब्राह्मण के, बोलो। खमा। वो के, हजूर कई बोलूं, मारे आंखों री जोत गी परी। अरे। मने कई आंखों दीहे कोनी। ब्राह्मण कह्यो, इन बीमारी में मारे कने कोई इलाज है कोनी। तो के, लाओ 1000 रुपया। अरे। ब्राह्मण फट 100 रो नोट पकड़ायो। खमा। उन्हें कह्यो, 1000 रो कोनी हो तो 100 रो नोट है। अरे। कोई बात नहीं, शुक्रगुजार, आपरे आंखों री जोत आई, लाओ 300 रुपया। अरे। जणो कवि लिख्यो, ब्राह्मण से वैर बलि पाताल सलियो, ब्राह्मण 60,000 को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण सोख समुद्र कियो, ब्राह्मण यादव वंश को उजारियो। अरे। अरे ब्राह्मण लात दी हरि गुरु पर, ब्राह्मण क्षत्रिय को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण से वैर मति करो, ब्राह्मण से परमेश्वर हारियो। हारियो। ए हुआ किता? 10। 10। और 11 वे अपणो पाड़ोसी। अरे। ओई बूढ़ियों रे कह्यो। खमा। पाड़ोसी परमेश्वर रे जोड़े। अरे। पाड़ोसी भगवान रे बराबर वे। खमा। पाड़ोसी हूँ कदी दोतिया नी करना। नी करना। अरे। हैं? और 12 वे डॉक्टर। खमा। डॉक्टरों हमेशा प्रेम राखणो। डॉक्टरों कहीं बैर कियो? अरे। डॉक्टरों कोई बैर नहीं करे। खमा। और डॉक्टर ये थोड़ी कहो कम लिखजो दवा। अरे। पइया कम लेजो दवा। हाँ। कौन करे? अरे। नहीं। खमा। डॉक्टरों बैर नी। हाले नी। अरे। और 13वों है रसोई करण आळो। खमा। रसोई करण आळे हूँ हमेशा प्रेम राखणो। कोई रसोई करण आळे बैर करो, कऊं करो? अरे। वो कौन जी मने कहे कि बाबजी रसोई करण आळे बैर परो करो नी। हाँ। तो रोटियों परी बाळे। अरे। का दाळ में लूण हलो परो बाळे। बाळे। मैं कह रे, कऊं रोटियों बाळे, कऊं दाळ में लूण हलो बाळे? अरे। खुणसी परी ऊंदरों वाली दवा परी बाळे तो हेंगों रो कल्याण कर दे। अरे। नहीं, वैर नहीं कीजिए गुरु पंडित कवि ज्ञान। ज्ञान। अरे बेटा वनिता पौरिया यज्ञ करावण हार। हार। यज्ञ करावण हार मंत्री राजा का होई। होई। विप्र पड़ोसी वे तपे आपके रसोई। रसोई। गिरधर के कविराज युगंते सली आई। अरे। तेरे तेरे से हंसते रहो बनी बनी के साईं। साईं। अने का नशेड़ी वे। अरे। वो ही उन्हें व्हील बैलेंसिंग आउट होयोड़ी रे। अरे। वो ही हीदो हाले कोनी। अने का अभागो आदमी वे। खमा। वो ही कदी हीदो हाले कोनी। अने अभागो वे केड़ो? खमा। एक अभागो आदमी। अरे। माह पोह रो महीनो। महीनो। गयो दर्जी दुकान पर। खमा। दर्जी ने कहे, मारे बढ़िया कोट हीण दो, जोधपुरी कोट आवे ने बंद गळा। अरे। दर्जी बढ़िया कोट हीण दियो। खमा। बंद गळा। अरे। भाई कोट पैर। हाँ। बटन बीड़। अरे। अने सड़ियो बाइक माथे। माथे। हमें होमे ही जावे मेघा आई जड़े। खमा। 60-70 स्पीड। अरे। ही तो बटनों आवे। आवे। इने कह रे बेटो, हीड़ो आवे। अरे। बाइक साइड में रोके। खमा। रोकन कोट खोलियो। अरे। खोलन उतार परो बेटे ऊंधो पैर दियो। अरे। लारे बटन बीड़ दिया। खमा। भाई धकूं ही नहीं आवे। अरे। हमें सड़ियो बाइक माथे। खमा। जावे 60-70-80 री स्पीड। अरे। हाईवे माथे टेलर आवे ने। हाँ। 22 टायर वाला, 18 टायर वाला। अरे। कोई टेलर आवे तो खोसियोड़ो। खमा। पंजाब हमो। अरे। वो तो अभागो आदमी हो। हाँ। इने के बेटी दो मोटरसाइकिल जोड़े जोड़े आवे। अरे। अपने बीचों बीच निकालनी, सेंटरों सेंटर। सेंटर। बेटे सेंटर हूँ जान भिड़ियो। अरे। उछल पड़ियो 50 फुट, आगो 50-60 फुट। खमा। रामजी री कृपा रही। अरे। बीजो तो ने नखेरी आई कोनी। पड़ते ही पड़ियो ऊंधो, देखो मुंडो धूड़ रे भेळो। भेळो। अरे। गाड़ी वाले गाड़ी रोक देखी रे, बाइक आ पड़ी। खमा। आदमी कठे गयो? अरे। जड़ बेटो रोड 50 फुट आगो पड़ियो। पड़ियो। मुंडो धूड़ में कली गयो। अरे। पण बेटो कोट ऊंधो पहरने तो बटन ऊपर दिए। अरे। गाड़ी रे ड्राइवर के रे, वोन मती होई ने पड़ते री बाप रे नौ भमगी। भमगी। अपने बूढ़िया के अठे फुणसे मो। अरे। खूणी मो। खमा। कदी हाथ परो उतरे ने। अरे। तो हाथों हाथ ई असीड लगा कूंटी ठाए बे जावे। खमा। इने के रे इनी हाथों हाथ नौ परी फोरो नी। अरे। तो कूंटी ठाए आवे। अरे। ए माथे दे पगन दीनी मुड़की जको नहीं मरियोड़ो तो मार दियो। अरे। अरे ओंधो नाग अभागियो मदो माया दार। दार। अरे ए इतरा सीधा हाले कोनी, भले हुनर कर दो हजार। हजार। तो पवरिया के मूर्ख आदमी। अरे। और एक यज्ञ करावण वालो वे। खमा। कोई मंदिर री प्रतिष्ठा वे। अरे। मकान रो मुहूर्त वे। खमा। उनमें आपे पंडित लाओ नी। अरे। यज्ञ आचार्य। हाँ। उणो कदी वैर नी करणो। उणो हमेशा प्रेम राखणो। ए किता हुआ? आठ। आठ न एक राजा रो मंत्री वे। अरे। उणो हमेशा प्रेम राखणो। पुरानी टाइम राजाशाही राज हो। अरे। हमें प्रजातंत्र है। खमा। अन प्रजातंत्र में वार्ड रा वार्ड पंच वे। अरे। गांव रा सरपंच साहब वे। खमा। प्रधान ने। अरे। एमएलए। अरे। एमपी। अरे। प्रधानमंत्री। अरे। राष्ट्रपति। अरे। जको रो खास आदमी वे। खमा। पीओ। हाँ, असिस्टेंट। उणो हमेशा प्रेम राखणो। मैं के उणो के वार्ड पंच नहीं राखो प्रेम, मैं के कहूं कटी बेटो नरेगा में नाम बड़ो अटकावणो हो तो बेटो आडो फेरी उन्हें मत लिख दो नाम। अरे। खमा। ए हुआ कितना? नौ। और 10वों वे विप्र। अरे। विप्र के ब्राह्मण ने। अरे। और ब्राह्मणों हमेशा प्रेम राखणो। अन ओ अपने बूढ़ियों रे कहियोड़ो। अरे। कि गायों। हाँ। भायों। भायों। अन बामणों। अरे। इयों में आपे जीतियोड़ा ही हारियोड़े जड़ा। खमा। अपने कदी जीत हो जावे नी। अरे। तो नी हमजणो आपे जीत गया, आपे हारियोड़ा। अरे। और ब्राह्मणों तो भगवान है, जको नी हार खानी पड़ी। पड़ी। कि ब्राह्मण से वैर बलि पाताल सल्यो, ब्राह्मण 60,000 को मार्यो। मार्यो। अरे ब्राह्मण शोक समुद्र कियो, ब्राह्मण यादव वंश को उदार्यो। अरे। अरे ब्राह्मण लात दी हरि ऊपर, ब्राह्मण क्षत्रिय को मार्यो। मार्यो। अरे ब्राह्मण से वैर मति करो, ब्राह्मण से परमेश्वर हारियो। हारियो। भगवान ने हार खानी पड़ी। अरे। और ब्राह्मण उपासक वे किनो, जो गुरु सेला वाली बात। खमा। गुरु ने सेलो कोई गांव री बारी धूणी तापे। अरे। सेलो गयो बस्ती में फरवा। अरे। अलग अलग जगह वे। खमा। जड़े हेठों रे बंगले जग जान उन सेले अलग, अलख निरंजन। वा हेठों बारी आई। अरे। ओ, ए तो महाराज आया। खमा। वा मां कोई है पात्र लेन गई भिक्षा वास्ते। अरे। जड़े उन्हें मकान री बिल्डिंग बणियोड़ो बंगलो। अरे। उन्हें झरोके में एक पिंजरो न मों बैठो सुओ। सुओ। सुओ पढ़ायोड़ो। खमा। वो सुओ महाराज ने के, महाराज जी राम। राम। महाराज जी राम। राम। महाराज कनुरा फेरे अटी अटी। अरे। कुण बोले? खमा। जड़े महाराज जी नजर पड़ी उन पिंजरे रे माथे। अरे। ओ, तो सूपटो है। खमा। महाराज की भाई राम, राम। राम। तो कि महाराज जी कहाँ रहते हो? अरे। तो कि भाई गांव रे बारे है, धूणो तापे, म्हारे गुरु महाराज सामर्थ है। खमा। अन हूँ बस्ती सेतावा आयो। अरे। शिवे कह्यो तो थारा गुरु एड़ा सामर्थ है। हाँ। एड़ा प्रवीण है। अरे। तो मैं इण बंधन रे मों हूँ। खमा। आजाद पंछी हूँ। अरे। इण पिंजरे में बंद हूँ। अरे। अन उण शिवे कह्यो थारे गुरु ने पूछजो कि म्हारो बंधन कीकर टूटे। टूटे। के काले थारी बात पूछे ने आऊँ। आऊँ। महाराज फर परा बस्ती में अन गया पाछा धूणे माथे। अरे। झोळी मेल परी, महाराज रा पग दबावे। खमा। पग दबावते दबावते बात याद आई सूट आली। अरे। के बापजी आज हूँ बस्ती में फरवा गयो तो। अरे। हाँ, हेठों रे एक है बंगले रे मों पिंजरे रे मों सुओ बैठो। खमा। उणे सुए कह्यो कि थारे गुरु महाराज ने पूछजे कि मैं आजाद पंछी हूँ। अरे। इण पिंजरे रे मों बंद हूँ। अरे। अन ओ म्हारो बंधन कीकर टूटे। टूटे। एड़ा सामर्थ वे थारे गुरु महाराज ने पूछ ने आजे। इतो कहतो वे ने महाराज ने एकदम होया बेसुध। खमा। आधो घंटो तो महाराज ने होश को आयो। अरे। आधो घंटे केड़ो नुगरे रो नाम दियो ने आप छाती माथे मुक्का भाया। देखो। हाँ, देखो भाई। अरे। अन आधे घंटे महाराज आंखों खोली। खमा। अन पाछो उण सूटे रो नाम ही नी लियो। अरे। अरे केड़ो नुगरे रो नाम लियो। अरे। हमें गुरु महाराज जाता रे। खमा। वो बीजे दिन झोळी फरवा गयो। अरे। हेठों रे बंगले जान आले किया। खमा। तो सुए के महाराज जी म्हारी बात पूछी। अरे। कौन है? री आई उण सेले ने। खमा। के दुष्टी, थारी, हाँ, कहूँ बात पूछे? अरे। थारो नाम लियो। हाँ। तो म्हारे गुरु महाराज बेसुध हो गया, आंखों तरा दी। अरे। आ तो ठीक होयो, भगवान कियो, आधे घंटे होश आयो रो। अरे। ये म्हारे गुरु महाराज जाता रे। अरे। सुए सैन लख ली। खमा। सुए के महाराज थे तो म्हारे आटो मंगो न जीमो। जीमो। वो महाराज उठूं निकलियो धके। अरे। सुए पग कर दिया ऊंचा। खमा। माथो कर दियो नीचो। नीचो। आंखों तरा दी। अरे। अन ए ते जणो हेठोणी कोई उणे पिंजरे में दोणो पाणी देवण गी। खमा। सुए ने देखियो बेसुध होयोड़ो। अरे। अने हेठोणी जान हेठोणी के आपणे वे पिंजरे में सुआ है नी, वे मर गया। हैं? हैं, सुआ मर गया। अरे। अरे हेठे कह्यो मरियोड़ो जीव घर में नी राखणो। अरे। को उणे नौकर ने। हाँ, भोपिये ने। हाँ, भोपिये ने। अरे। देखो, बारे पिंजरो खाली करना है। खमा। नौकर गयो जान पिंजरो खोल ढकण यूं खाली करन ढूको ने। अरे। जड़े सुए तो भरी उड़ान। खमा। 9 2 11 ने 11 तिया 33। 33। अरे। जिने सैन लख ली। खमा। उणी भवसागरूं बेड़ी पार है। पार है। जणो के सतगुरु सैन तरवारी दीनी, आ निश्चय कर लीजे। लीजे। अरे आदू राम सतगुरु जी रे शरणे जीवत मुक्ति कीजे। कीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। अरे। जे थारो मन कयो नहीं मोने तो दोष गुरु ने मती दीजे। दीजे। पछे तो आपे काम करिया। अरे। मिनी वे ने। हाँ। एक दिन दही रे पारोटी माथो घातियो। खमा। दही साटियो जड़े मिनी ने सेतो रियो कोनी। दही साट न रही। हाँ। अन मिनी देखियो हमें माथो बारे काढूं परो। पण बेटो माथो बारे निकलियो कोनी। हाँ। मिनी अठी अठी दौड़ी, वो पारोटियो घालियोड़ो गळे में। हाँ। जड़े कोई भाठे रे आपड़ियो। खमा। अन वो पारोटियो फूट गयो। फूट गयो, पण गोंगो गळे में रह गयो। हाँ, बराबर फिटिंग रो। ऊंदरे रे बिल माथे गी मिनकी। हाँ। अन ऊंदरे बिल मूं माथो काढ़ियो बारे। बारे। ऊंदरे के मौसी आज यूं नई फैशन में कीकर आया? हाँ, नई ड्रेस पेरोड़ी ने केड़े फिरो? तो के फैशन में कहूँ आवे, हूँ तो गी थी केदार। हाँ। कोंकण पैर न आई। आई। अन जीवड़ा मारना छोड़ दिया। पाप करनो बंद कर दियो। तो पाछा क्यों मरिया? हाँ, अठे क्यों आया? गी केदार। हाँ। अन बहती गी काशी। काशी। हमें अठे आई हूँ। पासी, पासी। पासी। हाँ। तो पाछा कीकर आया? के म्हारे करनो पुण्य। हाँ, धर्म। धर्म। हाँ। इण बिल मों जान होमले बिल में परो बड़े। हाँ। तो रुपया दूं 1 लाख। पूरा। थारी हात पीढ़ी खपे तो खूटे कोनी। इण बिल रा ऊंदरा इण बिल में जाय। जाय। रुपया देऊं लाख, पछे बैठो बैठो खाय। ऊंदरो होशियार घणो वे। डोढ होशियार वे। ऊंदरे के मौसी मने बहम लागे। हाँ। तो के बहम केणो, थैलो भरियोड़ो पड़ियो लाख रुपयो। हाँ, कैश पेमेंट। के ना, इयो थे हऊकार हो मने ठा है। हाँ। पण बहम इण बात रो के इण बिल मूं इण बिल में जाणो। हाँ। भों हाव थोड़ी है न थे भाड़ो घणो धोमो। अरे। अरे भों थोड़ी भाड़ो घणो, आ किस्मत थाय। थाय। अरे भों थोड़ी भाड़ो घणो, आ किस्मत थाय। अरे। अरे बीच में पड़ जावे बीजली ते लाख रुपया कुण खाय। बारे मरते ही बीजली पड़े, लाख रुपया किणने काम आवे? अरे। जणो है, मिनकी देखे रे ऊंदरा कब्जे आवे कोनी। मिनकी तलाव री तीर माथे। अरे। एक बुगलो बैठो। हाँ। घड़ी तो आंखों मीसे ने घड़ी खोले। बुगले कह्यो, आज फैशन में आयोड़ा ने हदूर जाओ? हाँ। के हूँ तो केदार गी थी, कोंकण पैर न आई, जीवड़ा मारना छोड़ दिया। अने म्हारे करणा गुरु। गुरु। तो बुगले कह्यो, कठे रोता फरो? अरे। जण मिनी बुगले ने गुरु कर दियो। खमा। बुगले रे जोड़े ही बैठी। अरे। बराबर ध्यान राखे। खमा। बुगलो घड़ी तो आंख मीचे ने घड़ी खोले। खोले। पगों रे मों पाणी में कोई मछली धायणे आवे ने। अरे। का बुगलो फट झपटे। खमा। का मिनी देखी रे तेरण हारू तो गुरु किया। अरे। अठे तो बेटो ऊपर जो ही काम है। खमा। मिनी रे तो कही थी रोटी मेल तुमार कर दो। अरे। आंखों मीस न पछे वा मिनी रोटी रे मुंडो दे। दे। जणो वा मिनकी केवण लागी। खमा। के ऊजळ वरण गरीब गत, एक चरण दो ध्यान। ध्यान। हां, ऊजळ वरण गरीब गत, एक चरण दो ध्यान। अरे। अरे मैं जाणियो कोई संत, आ तो लपट कपट की खाण। जणो के बिल्ली गुरु बुगलो कियो, वरण ऊजळो देख। अरे। अरे पार किसी विध उतरे, गत दोनों री एक। दो हगा भाई। अरे। अति अटूट प्रेम। अरे। एक बीजे रे दांते रोटी तूटे। अरे। एड़ो प्रेम। प्रेम। पण मोटा होया जणो दोई भाइयों रो गयो ब्याव। ब्याव। ब्याव होयो तो बेटो लुगाई रे आपस में नी बणे। नी बणे। लुगाई नी बणे जणो कौन जी कहूँ इलाज करो? अरे। नहरां को ओई इलाज है, बीजो दुनिया में कोई इलाज नहीं है। अरे। बेरो खोदां, पाणी खारो परो निकळे। अरे। तो JCB machine लान पाछो बेरो बुरा दो। बुरा दो। अरे सेत री मेळ जाऊं, बळदों री जोड़ी लाऊं। अरे। कुटार परी निकळे तो पाछो काती आळो मेळो हो जो बेच दो। अरे। हमें लुगायां जी वे कोनी। नहीं वेसी। दोई भाई हो गया नहरा। अरे। हमें एक बीजी देराणी जेठाणी मुंडो नी देखे। अरे। मोटोड़े भाई रे सोरे रो हगपण करने आया गिनायत। अरे। मोटोड़े भाई री लुगाई के देखो। अरे। तो नैन क्यों भाई आपणे घरे पग परो दियो। अरे। तो ओ हगपण राखूं नी। अरे। गेली मारे भाई ने लावणी बात करे। अरे। मारे भाई रो मुंडो को देखूं नी। अरे। भाइयों भाई तो प्रेम हो। प्रेम। पण उण गेलकी ने हमजावे की करे। अरे। मेहमानां ने रोटियों जीमा। अरे। मोटोड़ो भाई गयो नैनकी भाई रे घरे। घरे। जान के देखे थारे भाभी री एड़ी आदत है। आदत। थारे भाभी रो एड़ो हबाव है। हबाव है। थारे भाभी रो एड़ो ओंगो है। ओंगो है। तू थारी भाभी हमें भाळजे मती। अरे। हेले रो घाके रो काम मती राखजे। मती राखजे। मेहमान आयोड़ा सुबह बेगो आजे। अरे। मारूं घड़ी घड़ी गोता को खाईजे। को खाईजे। हमें नैनकियो भाई आयो सुबह दिन उगते ही। अरे। मेहमानों रे बीच में बैठो, अमल कुसुमा हथायो करे। अरे। जेड़े मोटोड़े भाई री लुगाई ने ठा पड़ियो। अरे। लुगाई आपरी टाबर मेली, जा, जा, थारे पापा ने बुला। अरे। आए थारे पापा ने बुला। अरे। ये कहता ने थारो भाई नी आवे ने कीकर आयो आपणे आंगणे? अरे। के गेली यो तो बिगर कायदे आयो। अरे। बिगर मोन आयो। मोन आयो। बिगर मोन सो नी बैठो। अरे। के सो आयो। अरे। पण अठे आंगणे रोटियों रो हेलो करो नी मेहमानों ने। अरे। जणो भेळो नी आणो चाहिए। नी आणो। के हो, हो, नी आवे। नी आवे। के अठे कोई आवे? अरे। रोटियों रो हेलो कियो। अरे। अने नैनकियो भाई दौड़ियो लोटो लेन फटाफट भाई सेणों रा हाथ धुवाड़े। धुवाड़े। लुगाई री नजर पड़ी। अरे। लुगाई कहते थारे भाई आया कोनी, थे कहता नी आवे, नो कीकर आयो आंगणे? अरे। के गेली आयो तो सो आयो। सो आयो। आयो तो देखे ऊपर काम करे। अरे। आपणे मेहमानों रा हाथ धुवाड़े। हाथ धुवाड़े। आपणे मेहमानों रा। आपणे। मेहमान कोई कौन सी बैठियोड़ा थोड़ी वे। अरे। मेहमान तो हीर का ही वे। हीर का। पण उण गेलकी ने हमजावे की करे। अरे। कि आपणे मेहमानों रा हाथ धुवाड़े। अरे। तो के सो धुवाड़ दो। अरे। पण अठे मेहमानों रो भेळो थाळी माथे जीमण ने भेळो नी बैणो सहीजे। अरे। अन परो बैठो तो मारे बाप सो धोबो पण धूड़ नोक दे थाळी में। अरे। तो गेली के टाल जीमे। अरे। भाई रे तो भाई ने बात की उड़ी। की उड़ी। के थारे मेहमानों भेळो बैन कौन लूंदो हल्दो खावणो। अरे। पाड़ी थाळी लेन बैठ जाती, घी घातणो मारे हाथे। हाथे। नईड़ में सिस्टम है, एक मेहमान आवे तो माटी री बाड़ी हूँ घी घाते। अरे। हमें गंवों री रोटी। अरे। माथे देसी खोंड। अरे। मोटोड़ो भाई बाड़ी हूँ घी घाते। अरे। मेहमानों री थाळी माथे घी घात अन आयो भाई री थाळी कने। अरे। अने मों जोयो ने लुगाई है डोळा काढे, आड़ंग में पड़, सीढ़ी गिर काढे। अरे। एने कहे, मारे भाई ने घी घातणो, घातूं कीकर? कीकर घातूं? आंगणे में मूंग पड़िया था, पाद रखियो। अरे। बेटो जोण कन पतल कियो। अरे। जोण कन आकड़ खादी। अरे। पड़ियो नैनकी भाई री थाळी माथे पड़ते ही बाड़ी ऊंधो कर दियो। अरे। हमें घी हूँ भरी दी थाळी। अरे। अने वो सिले घी जावे मुंह में। अरे। लुगाई के आओ टाबरों रा बाप, घी ढुळे ने मूंग खराब वे। अरे। के थू कळप मती, होश मती करे। अरे। हे भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। आयो। हे भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। आयो। अरे अड़वड़ियो तो होयो कहूँ, घी ढुळियो तो मूंगों माई। ए हगड़ा सो सो गेलकी तब तड़को देवणो काम करे न पछे। अरे। तो भाई भाई तो प्रेम राखणो। अरे।